Udarabani Karava Savara Kalarabana Darabanda Larabana Darabanda Larabana Darabanda Larabana Darabanda Larabana. Hallelujah, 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 hallelujah. Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu. Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam. Udarabani Karava Savara Kalarabana Darabanda Larabana Darabanda Larabana Darabanda Larabana. Holy, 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 holy. Ushabara bara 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 bandala ramana daramandala ramana daramandala ramana. Holy, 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 holy. Ushabari karabat ramana darabandala ramana darabandala ramani darabandala ramana. Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu. Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam, Dhanya Tumaro Pitanam. Urabba Baba Shabara Karamandala Ravani Daramandala Ravana Daramandala Ravana Daramandala Ravana Daramandala Rava. Tume Mahan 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 Mahan. तुम्हें महान और सर्वशक्तिमान और परमेश्वर करवनि खारबंदल रवण दरबंदल रवण तुम्हें जो छ से छ तुम्हारा परिवर्तन नहीं प्रभु तुम्हें कालिया जो चिरो काल समान का हालेलुया हालेलुया धन्य जीसु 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 हालेलुया शबा बा बा bara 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 Urabandala Ramani Karavandala Ramani Karavandala Ramana Ramana Raja Manka Raja Pruman Karo Prudevan Karo Deva Tumara Pavitrana Amaro Dhanavad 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 Jisum Kanamare Dayakro Jisum Kanamare Dayakro Jisum Kanamare Dayakro Jisum Kanamare Dayakro Hallelujah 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 Pavitra Tara Sandare Tumara Bhajana Kriya Payamantu दया करो प्रभु जी संग बोमले रक्त रे समस्त पाप रे मन को परिष्कार करो वाक्य रूप निर्मल जल रे मन को प्रख्यान करी पवित्र आत्मा अग्नि रे मन को सिद्ध करो हालेलुया हालेलुया आवाहन करो सर्व को मध्य सज्ज पवित्र सुग्राय बलि प्रोत्साह करी युक्ति युक्त तुम रूप प्रार्थना करिया पई तुम्हें अनुग्रह करू तरवानी खारा वर्षा बरा करबंदा लरवा तुम्हें आश्चर्य मंत्र पराक्रम द परमेश्वर अनंत कारण पिता व शांति राज हालेलुया हालेलुया धन्य धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य तुम्हारा अनुग्रह मंगल दानवान तो निमंत्रित यथेष्ट प्रभु हालेलुया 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 होली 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 धन्य प्रभु जीसु धन्य प्रभु जीसु धन्य प्रभु जीसु तुम्हें मंगलमय तुम्हें मंगल घटा विषमता परिहट तुम्हें क्रोध रे धीर हट प्रभु तुम्हें स्नेहशील कृपामय हालेलुया प्रेज द लॉर्ड थैंक यू जीसस ग्लोरी बी योर नेम धन्य धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य जोड़े प्रभु आत्मा सेडे स्वाधीनता हालेलुया आमान को मध्य प्रभु से प्रभु आत्मा सबै प्रदान करी आमान को तुम्हें स्वाधीन करियछ हालेलुया हालेलुया आमाने पराधीन न हो प्रभु आमाने प्रभु बंधनग्रस्त न हो मात्र आमाने मुक्त हटू से निमंते आमाने तुम सम्मुखरे प्रभु तुम गृह मंडल आम उपस्थित हो पारिछु तुम सावधान प्रशंसा धन्यवाद करने निमंते उतरामानी खार वर्षा बार खेर बंदा मात्र कनिक इच्छा कर पारती ना समान प्रति तुम्हें अनुग्रह कर दया कर जो मैंने जानती ना बुझंती ना समान प्रति तुम्हें अनुग्रह दया कर समस्त सृष्टि तुम अटे प्रभु तेणु समस्त सृष्टि तुम सभा करूँ तुम प्रशंसा तुम धन्यवाद तुम गुणानुवाद करंतु हालेलुया ईरवत्रमणि कुरवर्षवर खरबंदल रवण खरबंदल रवा आमान तो मध्य निश्चय एक विशेष दायित्व न्यस्त रही अछि प्रभु जबरिक आमने जपरी भाव सत्य ज्ञात होपरी अन्य मैंने पारते आम कर्तव्य रही आम को तुम्हें साहाय्य कर हालेलुया हालेलुया अपना अपना कर्तव्य संबंध सचेतन आम मंडली समूह दया कर प्रभु तुम स्थिर रख प्रत्येक तुम मंडली समस्त प्रति तुम्हें दया कर सर्वत्र सत्य उपासना हो प्रेरित मान शिक्षा प्रचलित हो तुम वाक्य पराक्रम वृद्धि पाओ तुम लोक मैंने उठी सर्वत्र कार्य करंतु प्रभु जगत उलट पालट करने सदृश हालेलुया प्रेज द लॉर्ड थैंक यू जीसस ग्लोरी बी योर नेम यीशु का नाम रे दया कर आत्मांगर वृष्टि सर्वत्र आत्मांगर अग्नि प्रज्वलित हो सर्वत्र प्रभु
हालेलुया प्रेज द लॉर्ड धन्य धन्य तुम नाम धन्य तुम पवित्र पाद तले समस्त विषय समर्पण करी प्रभु जीशु नाम प्रार्थना करूँ। प्रभु करुणा रे आश्रय करू तांको विधि सबु हृदय आचरिए अक्षरथि भागति
বসিছি মো পাদ তলে বসিছি মো পাদ তলে মর যিশুঙ্ক পাদ তলে মর যিশুঙ্ক পাদ তলে এতে শান্তি এতে মুক্তি এতে শান্তি এতে পাইমু পাদ তলে পাইমু পাদ তলে বসিছি মো পাদ তলে বসিছি মো পাদ তলে মর যিশুঙ্ক পাদ তলে মর যিশুঙ্ক পাদ সমনর হাসে মরে বিনতি তাঙ্ক কাছে নিরাসমন আসে মরে বিনতি তাঙ্ক কাছে প্রার্থনা সে শুনতি প্রার্থনা সে শুনতি পাদ তলে দেবে মুডাকে পাদ তলে বসিছি মো পাদ তলে বসিছি মো পাদ তলে মর যিশুঙ্ক পাদ
hallelujah. Udaravani Karabashabara Kalaravani Adaravani Karavandalaravana Daravandalaravana. Hallelujah, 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 hallelujah. Dhanya Jisu, Dhanya Jisu, Dhanya Jisu, Dhanya Jisu, Dhanya Jisu, Dhanya. Dhanya Tora Pitram, Dhanya Tora Pitram, Dhanya Tora Pitram, Dhanya Tora Pitram, Dhanya Tora Pitram. Sabana Kalaravani Adaravani Kalaravana Daravandalaravana Daravandalaravana. Holy, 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 holy. May Mahan, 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 Mahan. May Mahan, O Sarva Shaktiman, O Parameswaru Daravani Karavanda Daravana Daravanda Daravana. Holy, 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 holy. Uravatramani Karavashavana Kalaravana Daravanda Daravani Daravashavana Daravanda Daravana. Holy, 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 holy. Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Prabhu. Tora Pavitra Namo Dhanavad Utramani Karo Savar Kalaravani Daravani Karavatramana Kalavana. Hallelujah, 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 hallelujah. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Hallelujah, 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 hallelujah. Sabara bara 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 bara. Oshana Rabani Kala Rabani Adaravani Kala Rabana Daravanda Lavana Daravanda. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Sibini Kala Rabana Daravanda Daravanda Daravanda. Sabara bara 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 bara. Sibiri biri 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 bara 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 Mangala Ravani Karavasha Kala Ravana Daravanda. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Sabari Kala Ravana Daravanda Ravana Vara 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 Vara. Dhanya, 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 dhanya. Sabara Kala Ravana Daravanda Ravani Karavanda Ravani Vara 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 Vara. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Sabara Kalaravani Abdaravani Karavas Sabara Karavandala. Jesus Kanamari, Jesus Kanamari, Jesus Kanamari Daya. Praise the Lord. Thank you, Jesus. Glory be your name. Uravandala Ravani Karavas Sakaravandala. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Jari Chavi Prathana Karo. Hallelujah, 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 hallelujah. Joy Jesus, joy Jesus, joy Jesus, joy Jesus, joy Jesus, joy Jesus, joy Jesus. प्रभु तुम्हारा आपका धन्यवाद, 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 प्रशंसा गौरव करुछु प्रभु. हालेलुया, हालेलुया. रात्रिर समस्त भारत में नेला प्रभु. ओ प्रभु नूतन दिवस नूतन प्रभात देखिया को दर प्रभु ताई ପାଇଁ तुम्हारा आपका धन्यवाद, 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 धन्यवाद. आमान का सकल पाप जगत में मार्जना करछ प्रभु. तुम रक्त रे मान को धोई देछ प्रभु. पवित्र आत्मा को दर तुम्हें मुद्रांकित करछ ताई ପାଇଁ तुम्हारा आपका धन्यवाद, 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 धन्यवाद. तुम समस्त उत्तम
ସେମାନଙ୍କୁ ତୁମେ ପ୍ରଭୁ ନେଇ ସମୟ ପ୍ରଦାନ କରିଛ ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ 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 ହାଲେଲୁୟା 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 ରଶନା bara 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 bandani ara bara bara ina shandana mana mani khala bara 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 bandani ara bara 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 और इस समय प्रभु जो समस्त प्रभु अपने गीत बोलो प्रभु और इस समय प्रभु से समस्त विषय मन को हृदय को स्पर्श करता है प्रभु पुत्र प्रभु और शबा बाबा बाबा bara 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 gala bara bara bandani ara bara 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 bandana mana और आत्मा को द्वारा तुम्हें मन को कथा को जो ओ पुत्र को द्वारा तुम्हें मन को परित्राण तुम्हें द्वारा दर्शन देलो पिता पुत्र परमेश्वर तुम्हें मन को संग रे तुम्हें मन को मध्य रे तुम्हें उपस्थित थाओ बोले तुम नाम रो धन्यवाद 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 उरा शमा मामा मन खरा बरे बरे बंधानी अन बरे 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 इरा शंदान मन खरा बरे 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 बंधान बरे बरे तुम्हारो निकटवर्ती हेबा प्रभु मनुष्यर मंगल हालेलुया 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 ए समस्त मंगल विषय प्रभु नहीं जानिले बुझिले मध्य प्रभु आओ से मन को प्रभु से समस्त प्रभु सुजग न थाय हालेलुया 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 उत्तर बरे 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 बंधानी अन मन मन कारण प्रभु से दिन मध्य प्रभु दान स्वरूप प्रभु ओ प्रभु मरियम को ग्रहण को तुम्हें गला प्रभु हालेलुया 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 कारण से परिवार प्रभु ओ प्रभु से भाई बहन तुम्हें प्रेम करथिलो हालेलुया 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 आ से माने मध्य तुमको स्नेह करथिले प्रभु हालेलुया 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 उत्ताना मन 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 कर बर बंदानी अन मन मन कर बर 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 बंदा किंतु प्रभु आतिथ्य सत्कार मध्य प्रतिभो तुम्हें कहलो किंतु प्रभु हो प्रभु से ओ मार्थांकर कार्य तुम्हें संतुष्ट नथिलो हालेलुया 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 ता माने नुहे प्रभु तुम्हें ताको घृणा करो ताहा में किंतु प्रभु जे प्रकार तुम्हें कले प्रथमे ताहा करे जे धार्मिकता अन्वेषण करो पूरा शतर बर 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 कल बर बंदानी अन बर बर आ मरियम ताहा भल भाबे जानिथिले प्रभु हालेलुया हालेलुया जेतेले तुम्हें गृह मध्य प्रवेश कर प्रभु से तुमर चरण बसिला आ तुमर वाक्य से सुनुथिला प्रभु मनोयोग दे हालेलुया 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 पूरा क्षमा मम मन खर बर बर बंदानी अन मन मन कर बर आ से समस्त तुम भाग से मण्डित करते बोली प्रभु तुम्हें प्रशंसार कथा तुम्हें कहिलो हालेलुया हालेलुया ओ प्रभु प्रकृति प्रभु ए समस्त सत्य वाक्य प्रभु केते निराट सत्य प्रभु आज मन को जीवन प्रभु विश्वास मन को जीवन मध्य ता घटी जाउ प्रभु हालेलुया ओ पूर्व काल जे प्रकार ओ से मन को मध्य जे घटला ता ने प्रभु वर्तमान मध्य प्रभु हम समस्त सत्य जानिले मध्य ओ विश्वास माने तुमको चिन्हले जानिले प्रभु पूरा शब बाबा बाबा बर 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 कल बर बंदानी अन मन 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 कर मन बंदा आश्चर्य कर्म समान को पहला पूरा शतर बर बर मनि खन बर बंदानी अन पवित्र आत्मा को द्वारा से मने मुद्रांकित हले आत्मा रे परिपूर्ण हले सत्य ग्रहण कले इरा शीतल बर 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 कर बंदानी अन मन मन किंतु जहाँ उत्तम विजय प्रभु अनेक समय प्रभु ताहा संभव ही पारे नहीं प्रभु हालेलुया हालेलुया उरा शिंदा मन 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 कर बर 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 जीविका हत्या ओ प्रभु चिंता प्रभु जीविका निर्वाह चिंता पाई प्रभु अनेक जीवन प्रभु ओ प्रभु से ओ प्रभु कंटा बुदा तले जे प्रकार बिहन पड़िला आ उठिला किंतु प्रभु से मन को चापी देला सही अवस्था प्रभु से मन को जीवन ही जाउची प्रभु हालेलुया हालेलुया दया करो दया करो दया करो दया करो उरा संदान मन मन कर मन ओ जो दर्प भमन को मदद में से मन को रक्षा करो उद्धार करो प्रभु आमे जे प्रभु तांग पर नुहता हमने कहूना किंतु प्रभु जे प्रकार प्रभु समस्त जानिला पर मध्य आत्मा को द्वारा माने प्रभु जे परिपूर्ण है प्रभु जे समस्त सुजग तुम्हें दैया छ ए सुजग सद्व्यवहार करिया संगे संगे प्रभु ओ तुम्हारो निकट बर देबा को परिवार मते मते तुम्हें अनुग्रह करो तुमर समय हम जे तुमको देबा को पारिबो प्रभु ए दिन मते तुम्हें सहाय्य करो हालेलुया हालेलुया आज जगत रो समस्त विषय प्रभु ओ प्रभु जानिले सुधिले बुझिले मध्य प्रभु जगत हाकी प्रकार शैतान हरण करि निये तुम समय देवा को प्रभु ओ कहार मध्य प्रभु सही प्रकार नहीं समय प्रभु ओ प्रभु मन को मध्य चिंता से पारे नहीं हालेलुया हालेलुया हां ई प्रकार सही प्रकार बोली प्रभु नाना प्रकार प्रभु ओ कथा प्रभु से समस्त माफ मागिताओ किंतु प्रभु ताहार में प्रभु तुमर भाग्य के निराट सत्य प्रभु हालेलुया जे से अनुभवी प्रभु से ही बुझे हालेलुया हालेलुया उरा शब मन खरा बरे पर बंदान मन तुमर निकटवर्ती मन कर मंगल प्रभु दुख कष्ट संकट दे गला बळे मध्य प्रभु तुम मन को निरापद रखे छ प्रभु पूरा क्षमा मनि कले बर बर बंदानी अन मन अमन को चक्र लता को पहिला बळे प्रभु तुम मन को पछि देछ प्रभु तुम शांति सांत्वना तुम देछ प्रभु तुम स्थिरता तुम देछ प्रभु तुम ठारे प्रभु निर्भर करे सिखै छ प्रभु धन्यवाद धन्यवाद पूरा क्षमा मनि कले बर बर बंदानी अन बर बर बर
दया कर दया कर दया कर दया कर दया कर दया कर प्रभु तुमर निकटवर्ती हवा पाए प्रत्येक तुम आकर्षण तुम्हें दिए प्रभु कारण समय मंद ओ मंद प्रभु हालेलुया आ समय नाही प्रभु हालेलुया ए समय को प्रभु शैतान की प्रकार हण करी निए इला संधान बन बनवा नाना प्रकार कार्य रे नाना प्रकार प्रभु चिंता भावना प्रभु अनेक को प्रभु पुड़ी रखी देछि से समस्त कार्य प्रभु लिप्त कर रखी देछि हालेलुया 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 किंतु विवेचना कर प्रभु जब फेरिबे ओ प्रभु अनुताप सहित तुम निक फेरिबे प्रभु पूरा क्षमा मामा निकल हमारे बंधन बनवा तुमर सेवा करे को पारियो प्रभु एते निमंते तुम अनुग्रह कर हालेलुया हालेलुया कारण तुम पर्यंत तुम अपेक्षा करेछ प्रभु जे कहि तुम निकट आसे प्रभु जे कहि तुम स्वीकार करे जे कहि आपन को प्रभु तुम निकट प्रभु समर्पण करे ओ प्रभु तुम ताको ग्रहण करिथा तुम ताको बिना मूल्य परित्राण तुम देथा बिना मूल्य ताको अनुग्रह सुशोभित करिथा प्रभु हालेलुया हालेलुया उरा शबा बाबा बार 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 कला बार वंदनिया नमनि संदान बार बार जगत रो कौन से धन लोभ अर्थ प्रभु कौन से ओ प्रभु सुना रूपा प्रभु ई प्रकार कौन से विषय तुम लोड़ी र नै प्रभु आमार को खुदार कृतज्ञता आमार को खुदार समर्पण तुम चाहिए छ प्रभु से समस्त दे प्रभु जब हम तुम ग्रहण करिवे ए दिन मते तुम दया कर हालेलुया हालेलुया आमार को मध्य प्रभु तुम धरि रख प्रभु जीवन रो शेष मुहूर्त पर्यंत ओ प्रभु पर्यंत तुम आमार को कढी आनी छ प्रभु तोहि पई तुमर अनुग्रह पई तुम नाम रो कोटि कोटि धन्यवाद करछ प्रभु तुम दया कर जो मन प्रभु लागी रहछंती विशेष कर सेमन को मध्य तुम धरि रख प्रभु नुआ बळ नुआ शक्ति तुम दे प्रभु जीवन रो शेष मुहूर्त पर्यंत ओ सहित रे रही प्रभु तुम मंगल आशीर्वाद ताको परिपूर्ण कर हालेलुया हालेलुया मंडल समूह गुडी को मध्य तुम धरि रख प्रत्येक को तुम स्थिर कर रख प्रभु पूरा शब बाबा बाबा बार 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 गत खाली मध्य में सुनिथिल प्रभु जो माने वाक्य रे स्थिर प्रभु से माने सत्य ज्ञान देबे आज जदर प्रभु नाना प्रकार शत्रु सहित ओ नाना प्रकार घटना गुडी के मन में ज्ञात भाव रे आसी जाउची अने समय में जानि पारुना आ से समस्त मुक्त बा निमंते ओ प्रभु मन को सत्य जानिबा को जे आ सेते बेले हे प्रभु तुमे जणेबो आमे मुक्त हबु से समस्त विषय प्रति प्रभु मनोयोगी हेबा पाए मध्य मन को तुमे दया कर प्रत्येक विश्वास मन को तुमे दया कर हालेलुया हालेलुया केवल पवित्र आत्मा रे परिपूर्ण बा ओ प्रभु ताहा ओ प्रभु जे प्रभु सब विषय प्रभु ओ प्रभु ज्ञात करिबो ताहा प्रभु जानिबो ताहा में किंतु प्रभु नै समय प्रभु से समस्त में जानि पारुना जदर मन वाक्य स्थिर न खाउ प्रभु अस्थिर प्रभु अविश्वास ही जाऊ से समस्त तुम क्षमा करे ओ प्रभु आमे अविश्वास करे मते तुम सदा सर्वदा मन प्रति प्रभु तुम अविश्वास तेनु कर प्रभु सदा सर्वदा तुम विश्वास रहबा पाए तुम लागि रहबा पाए तुम सहाय्य करो समस्त भूल पाप जगदा तुम मार्जना करो गौरव महिमा प्रशंसा स्तुति वंदना तुमरो समस्त प्रार्थना विनती तुम तने समर्पण करी धन्यवाद दे प्राण करता प्रिय प्रभु यीशु का नाम में मांगू छी आमीन। लूका 17 पर्व 32 पदरे लेखा अछि लोटंक स्त्री कथा स्मरण कर एटा गोटे चेतनार वाक्य प्रभु आमान को चेतना देवा को चाहते अर्थात जदि आमने जब बाइबल रे अनेक थर लिखा होची अपना विषय सावधान हो जदि आम सावधान न हवा ताले निश्चय प्रभु दायी हेबे नहीं आम ही दायी हेबा आमानकर कर्म निमंते आमानकर कार्यकलाप सब निमंते आमान को दायी हवा को पड़ियो जेहेतु ईश्वर ठारे मुखापेक्षा नहीं आम जानू जे किपरि परमेश्वर आउ मशांग को आउ हारण को कहले जे तुम्हें आउ से प्रतिज्ञात देश रे प्रवेश करि पारियो नाही कारण समस्त मंडली साक्षात हमको पवित्र बोली कि तुम्हें मानिल ना आम देखु जे से परमेश्वर आज्ञा आउ लंघन करदे एमती गोटे निजे इच्छा करिकी गोटे तुच्छ करिकी से प्रकार नुहे लोक मान प्रति से बहुत विरक्त होते गोटे स्थान लेखा आउ
तुमान क्षेत्र मशा प्रति विपद घटला और से विरक्त है लोक मान व्यवहार हेतु तेणुक जो परमेश्वर कहले जे से पत्थर को तुम्हें आज्ञा दियो से जल दब से दुई थर कर जस्ट उठे आघात कले आउ प्रभुंकर वाक्य प्रभु जो कथा कहती ता भीतर जे केते गभीर अर्थ उद्देश्य रही ता बुझिया कष्टकर कारण ताकू परे नूतन नियम आउ एवरी पुस्तक रे एपरी कहुई जे आउ प्रभु जीशु थरे मात्र मान पाप निमंते क्रूसरे आउ से मृत्यु भोग कले से पुनर्बार द्वितीय थर से मृत्यु भोग करेंगे नहीं मात्र से आसुंच समस्त जातिर विचार करी प्रत्येक कर्मानुसार प्रतिफल देवाई पुरस्कार संगे नहीं तेणु कही जेपरी आम सत्य ज्ञात होगा जदि पुनर्बार स्वतः प्रवृत्त भाव में पाप करू आ पाप क्षमा नहीं से ईश्वर पुत्र को प्रकाश रे पुनर्बार क्रूसार्पित कर तेणु ता भितर एते भीतर कथा अच्छी जे आ पूर्व थरे परमेश्वर कहते ये प्रस्तर को आघात कर से थरे आघात में पानी बाहर द्वितीय थर कहले आज्ञा दियो से कही था पथर जल निर्गत करे ये कथा कही था किंतु से आघात कले तेणु एपरी अनेक रूपक कथा अर्थ सब रही प्रभुंकर कथारे प्रभुंकर वाक्य जोड़ा आम बुझी पारुना से आम कर्तव्य आउ कौन प्रकार प्रतिवाद न करी आम प्रभुंकर वाक्य मानवा हो परमेश्वर वाक्य मनोजोग से मंगल पाइला लोटंग स्त्री कथा स्मरण करने जो कहला आम जानू आदि पुस्तक 19 पर्व लिखा किपरि सदम अहमरु बाहरी जावा समय लोट स्त्री दुई झील 4 जन बाहरी जाते आ स्वर्गदूत मैंने कही से पछकू अनैब ना प्राण रक्षा निमंते पड़ा पछाड़ को अनाओ ना ए प्रांतर मध्य ही रह ना पर्वत को पलि जाओ नहिले विनष्ट थरे कहले बारंबार करी कही एकदम तागिद करी कही पाटी करी अनुजोग गाड़ी देकी धमकी कही नॉर्मल भाव में कही तेणु जो से जाऊँगी आ लोटंगर स्त्री पछक अनैबार लिखा हो कौन ना से लवण स्तंभ होगला से स्वर्गदूत मैंने कही नथिले जे देख जो तुम पछक अनैब जे अनैब से लवण स्तंभ हो कथा कही ना खाली कहले पछक अनाओ ना से लोटंगर स्त्री पछकू से अनैला से भाविनी से लवण स्तंभ हो से कथा शुणी जानी से अनै न था किए चाहिए गोटे लवण स्तंभ हो स्थान में हलचल नहीं रहा समस्ते देखते जुग जुग धरी बर्तमान से यूट्यूब रे विभिन्न समय से वीडियो सबुरा करिकी देखा से गोटे मनीष आकृतिर गोटे से ठिया रही जो से लवण स्तंभ होता से प्रकार कहीकि बेले बेले मुझे देखा मुझे दूर सत अच्छे तो अलग विषय जुग जुग लोक धरिक लोक ये जाए आणुची से लोटर स्त्री लवण स्तंभ होगा कहीं से से दूत मान स्वर्गदूत मान कथा से मानिला ना तेणु जदि स्वर्गदूत मान दूत मान से कहते कथा न मान दंड है सीधा सड़क परमेश्वर जो कहे से कथा न मानले तो भयंकर न हो कारण बुद्धि मनुष्य बोधर आम बुझीपारे प्रभुंर उद्देश्य कौन अच्छी आम जीवन में से कौन करने चाहती भविष्य में से कथा किए बुझीपार ये जापर आउ तेणु पछक अनेबाटा गोटे सांघातिक से पछक अनेक से देखिए कौन हो सतरे सेमती हो ना आउ से नगर को उत्पाटन करें परमेश्वर कहते सतरे किसी हो ना सेमती किसी ना कहीं आम घर द्वार आउ सब धन संपत्ति त्याग करके जा फेरिक आम रही जाते सब विषय गुटा मन को आसुथ नचे जदि से ध्वंस हो जो घर बनईचु सुंदर करी आते सब गोरु गाई छेली मेढ़ा सब आउ सब अच्छी धन संपत्ति सब कौन से सब गुड़ाक ध्वंस हो जाऊँ कि आउ सब तार मन थी कौन कौन टंका सुना से
आउ से रखिंट धन संपत्ति कौन तर घर द्वारा केमती बनी सब ध्वंस हो जाऊँ जहाँ भी हो से अनेला बापा दुई झील से अने ना से कौन है कौन नहीं आहा जना पड़ी ना थे मुझे यूट्यूब गोटे से वीडियो देखुली आउ लॉर्ड्स वाइफ कहीकि आउ बिकेम ए पिलर ऑफ सॉल्ट लवण स्तंभ कही से गोटे देखा सेमती गोटे मनीषाकृति गोटे स्तंभ भाई रही से देखला बेले जो से अनौची आ गोटे चिल्ले की चित्कार करमती से लवण स्तंभ हो जाऊे सतरे से चिल्ले कि ना से तो अलग विषय आउ किंतु देखापी आकर्षणीय से सेमती रहीगला बापा दुई झील से चलुंट से चिल्ला कि ना कि कौन से आउ चली चिल्ले भी शुणी नथिबे नहिले सेमती से चिल्ले नड़ा से लवण स्तंभ होता एमाने जाइए जो पहुंचा था पहुंची गले रही भल रही से देखला बेले लोटंकर स्त्री ना से दुई झील माँ को देखले ना कौन है कौन होमती बोधे कौन गोटे है कि मना कराई खोजापी करने से जाना भय करगले झील मैंने जब चाहिए ना जा देखू बापा लोट से तो जड़े धार्मिक लोग थे दूर मना जीव ना सेमती सी चलीगला तुम्हें चलीज जदि तुम चली जावाई चाहो चली जाओ मुझे जीवी ना एमती भाव में कौन से गोटे रही थे तेणु आम धर्म जीवन यहाँ प्रभु से चेतना देले लोटों स्त्री को स्मरण कर तुम्हें भी सेमती हो लवण स्तंभ हो ना से तुम विनष्ट हो तुम्हें भी विनष्ट हो मशांग को जो प्रभु छाड़े ना हारून को छाड़े ना से लोटंकर स्त्री को छाड़े ना आमने से आगे कौन से धार्मिकता सहित आम निजक तुलना ही करें आकाश पाताल पर से स्वर्गदूत मैंने जो घर गले राति से रही से लोटंकर स्त्री से खाଇବା पीवा बनईकी से निश्चय केते सम्मान भक्ति से देखी कारण अब्राहम को गृह को परमेश्वर जे भोजन पान कर लोट तो धार्मिक उल्लेख अच्छे तेणु से धार्मिक लोट को रक्षा करे समय परिवार समस्त रक्षा कले जपरी नोह परिवार को जल प्रलय समय नोह से जहाज भितर से रक्षा कले से प्रकार भाव में मात्र लोटंग स्त्री को देखले ए धर्म कर्म सब नष्ट होगा कि रहा ना तेणु प्रभु आम चेतना दे कहते जदि प्रभुंर कथा न मान तुम धर्म कर्म किसी भी रहा आम कौन सी प्रकार से श्रेष्ठ नुह आ तेणुक जीजुगल पुस्तक लिखा धार्मिक जो दिन पाप कर से दिन से मर तार कौन सी धर्म कर्म स्मरण कर माने आम गोटे प्रकृत परिवर्तन जीवन देखा जीवार अच्छे पछ को नहीं पारिबा नहीं लुक पुस्तक लिखा आउ 9 पर्व तार शेष पदरे लिखा से 62 पदरे किंतु जीशु तांको कहले जे लंगल रे हाथ दे पछ को चाहे से स्वर्ग राज्यर योग्य नुहे ये कथा कहला बेले आओ मो भितर पूरा भय आसुची कारण मो परिवर्तन आरंभ मत से लंगल हाथ लंगल कंठे हाथ देवाटा प्रभु दर्शन देखी जो मु बहुत व्याकुल होती अधीर होती आप्राण उद्यम करुँगी केमी पवित्र आत्मा पाइबी जीशु को दर्शन पाइबी जीशु को देखी कथा शुणी शक्ति पाइबी से ही समय कथा केमी से दुईटा बलद बड़ बड़ एकदम साधारण अर्डिनारी ना एक्सट्राऑर्डिनरी टाइप से दुई हल बलद देखा लंगल जोखा बसिकी रही मो सामने से जड़े जुआ लोक हाथ जमीला से उठे चाष मुछा को सेमती करने मत जानी चाष देखा जाए ये सब शांत शिष्ट जना पड़ते बलद लंगड़ कंठे हाथ देली डाण हाथ देली बाँ हाथ ने जमती देवा से मुहूर्त से बलद गुड़ाक ठिया गले एकदम उच्चा उच्चा है माने 1.5 पुरुष कि 2 पुरुष उच्चा हम सेमती हेवी हेवी पुणी व्हाइट आउ से धड़ा से बलद गुड़ाक एकदम आउ शांत शिष्ट आमती छाड़े पुणी चाष है चाष बहुत गभीर होकर चाष हो ठीक भाव में चाष हो
ମୁଁ ବହୁତ ଆନନ୍ଦ କରୁଛି ଯେ ମୁଁ ଚାଷ କରିବାକୁ ଜାଣିନି କିନ୍ତୁ ମୋତେ ସୁନ୍ଦର ଚାଷ କରୁଛି ସେତିକି ଦେଖିଥିଲି। ପ୍ରଭୁ ଦେଖେଇଛନ୍ତି ମୋତେ ନିହାତି କହିବେ ତମକୁ ସ୍ପଷ୍ଟ ରୂପେ ଦର୍ଶନ ଦିଆହେଲା ଲଙ୍ଗଳ କଣ୍ଠରେ ହାତ ଦେବାର। ଏଇଟା ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର କଥା। ପଛକୁ କାହିଁକି ଚାହିଁଲ ମୋତେ ନିହାତି ପ୍ରଭୁ ଧରିବେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବହୁତ ସାବଧାନ, ବହୁତ ଭୟ କରେ, ପ୍ରଭୁରେ ସମର୍ପଣ କରେ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟମାନେ କହିପାରିବେନି, ଆପଣମାନେ କହିପାରିବେ ସିନା ଦେଖିଲେ ଆଉ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିଲେ, ଆମେ ତ ଦେଖିନୁ ନା। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଆଉ ସେ ଥୋମାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ନ ଦେଖି ବିଶ୍ୱାସ କରେ ସେ ଧନ୍ୟ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ ଦେଇ ବିଶେଷ ଭାବରେ କଥା କୁହନ୍ତି ନାହିଁ। ପାଉଲ ଯେପରି କହିଲେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଯେତେବେଳେ ପୁନରୁତ୍ଥାନ କଲେ ସେ ଯୋଉମାନଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ନିରୂପଣ କରିଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ, ସମସ୍ତଙ୍କୁ ନାହିଁ। କାରଣ ସମସ୍ତେ କହିପାରିବେନି ନା ମତେ ଦିଅ, ମତେ ସେମିତି ଦେଖା ଦିଅନ୍ତୁ, ସେ ଅନୁଭୂତି ଦିଅନ୍ତୁ, ତାହେଲେ ସେମାନଙ୍କ ପରି ହବାକୁ ହବ। ମୋ ବିଷୟ ଯଦି କେହି ଚିନ୍ତା ଆମକୁ ସେମିତି କରନ୍ତୁ ତାହେଲେ ମୋ ପରି ହବାକୁ ହବ। ଏତେ ପାଠ ପଢା ପରେ ପାଠ ଛାଡ଼ିଦେଲି, ପଛରେ କରିଦେଲି, ଚାକିରି ନାହିଁ, ଘର ନାହିଁ, ଦୁଆର ନାହିଁ, ସବୁ ଛାଡ଼ିକି ଏ ଯାଏ ସେମିତି ହେଇକି ଅଛି। ସେମିତି ହୁଅନ୍ତୁ। ସେମିତି ଭାବରେ ଦିନ ରାତି ଆଉ ଅକ୍ଳାନ୍ତ ପରିଶ୍ରମ କରି ବାଇବେଲ ପଢିବା, ଦିନ ରାତି ନ ଖାଇ ନ ପିଇ ଦୀର୍ଘ ସମୟ ଉପବାସ କରିବା, ସବୁ କିଛି ବିଶ୍ରାମ ସେଇ ଲେଭେଲକୁ ଆସନ୍ତୁ, ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭୁ କଥା କହିବେ। ପାଗଳ ରକମରେ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏମିତି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ଯେ ଶିକ୍ଷା ପ୍ରଚାର କରନ୍ତୁ, ଲୋକମାନେ ବଦଳିବେ। ଗୋଟେ ଗୋଟେ ଲୋକ, ଗୋଟେ ପରିବାର, ଗୋଟେ ଗୋଟେ ଗ୍ରାମ ବଦଳିଯିବେ, ମଣ୍ଡଳୀ ସ୍ଥାପନ ହବ ସେଇଠି। ବିଶ୍ୱାସରେ ଆଉ କାର୍ଯ୍ୟ କରି ସେସବୁର ଦାୟିତ୍ୱ ନ କରନ୍ତୁ ଯାହା ମୁଁ କରୁଛି। ନିଶ୍ଚୟ ଯୀଶୁ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କୁ ସେ ସହସ୍ର ବର୍ଷ ରାଜତ୍ୱର ବିଷୟ, ମିଲେନିଆଲ ରେନ୍ ଅଫ କ୍ରାଇଷ୍ଟ। ଆଉ ହାତ ମିଶେଇବେ, ହାଲୋ କମାଣ୍ଡର, ନହେଲେ ଆଉ କଣ କହିକି ହାତ ମିଶେଇ ନିଶ୍ଚୟ କରିବେ। ଆଉ ସେଇ ସବୁ ଭିତରକୁ ନ ଯାଇକି ମତେ ସେମିତି ଦର୍ଶନ ଦିଅ, ମତେ ସେମିତି ଶକ୍ତି ଦିଅ, ମତେ ସେମିତି ବ୍ୟବହାର କର, ଏଇଟା କେମିତି କଥା? ଏ କଥାର କିଛି ଭିତ୍ତି ହିଁ ନାହିଁ। କର୍ମାନୁସାରେ ସେ ଫଳ ଦିଅନ୍ତି। ଏ କର୍ମ ନ ଦେଖିଲେ କେବେ ସେ କରିବେ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଯାହା କହି ମୋ କଥା ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ହବ, ଶୁଣିବାକୁ ହବ। ପ୍ରଭୁ ନିଯୁକ୍ତ କରି ରଖିଛନ୍ତି ମଣ୍ଡଳୀରେ କାହାକୁ ପ୍ରେରିତ ଭାବ ଦେଇ ସୁସମାଚାର ବଚନ ପାଳକ ଶିକ୍ଷକ କରି ଲେଖା ହଉଛି। ସେଇ ପ୍ରକାର ଗ୍ରହଣ କରି ଶୁଣନ୍ତୁ ଆଉ ବାକ୍ୟ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ, ତାହେଲେ ଭଲ ହବ। ତେଣୁ ଆମେ ପଛକୁ ନେଇ ପାରିବାନି। ସେ ଆଉ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଏଠି କହିଲେ ସେ ଲୁକ 9 ତାର 62 ଶେଷରେ ଯେ ଲଙ୍ଗଳରେ ହାତ ଦେଇ ପଛକୁ ଚାହେଁ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ। ଯଦି ଆପଣ ନିଜ ପ୍ରଭୁଠାରେ ସମର୍ପଣ କରିଛନ୍ତି ନିଜକୁ, ମୁଁ ପାପ ତ୍ୟାଗ କରି ପବିତ୍ର ଜୀବନ କାଟି ଧର୍ମ ଜୀବନ ଯାପନ କରି ତୁମ ବାକ୍ୟ ମାନିବି। ସବୁବେଳେ ଅନେକ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥାଉ, ପ୍ରଭୁ ତୁମେ ମୋର ହୃଦୟ ଖୋଲିଦିଅ, ସେ ହୃଦୟ ପରି ଖୋଲିଦିଅ, ମୁଁ ତୁମ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ପ୍ରାର୍ଥନା ଖାଲି ଥାଏ। ମାତ୍ର କୌଣସି ଗୋଟେ ଗଭୀର ସତ୍ୟ କଥା କଲେ ଆଦୌ ସେଠି ମନ କାନ ଦବାର ନାହିଁ, ପରିବର୍ତ୍ତନ। ଏ ପ୍ରାର୍ଥନା କି ପ୍ରାର୍ଥନା? ତେଣୁ କରି ତ ଲେଖା ହେଇଛି ଗୀତ ସଂଖ୍ୟା 145 ଆଉ ତାର 18 ପଦର ଲେଖା, ସଦାପ୍ରଭୁ ଆପଣା ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ସତ୍ୟ ଭାବରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ସମସ୍ତଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ। ଖାଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଚଳିବ ନାହିଁ, ସତ୍ୟ ଭାବରେ କରିବାକୁ ହବ, ଅନ୍ତର ଖୋଲି କରିବାକୁ ହବ। ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଆମ କଥା କହିବେ ସେତେବେଳେ ଆଉ ତାକୁ ଆମକୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ହବ। ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ ପ୍ରଭୁ ମୋର ହୃଦୟ ଖୋଲିଦିଅ, ସେ ଲୁଦିଆ ପରି ଖୋଲିଦିଅ, ଯେତେବେଳେ ଏଇ ପ୍ରାର୍ଥନା ଆମେ କରୁଛୁ ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ତମେ ଲୁଦିଆ ପରି ହୁଅ। ପାଉଲ ଯାହା କହିଲେ ତା କଥା ସେ ଶୁଣିଲା, ମନୋଯୋଗ କଲା, ତା ଘରକୁ ଡାକି ନେଲା, ଇମିଡିଏଟଲି ସେ ଡୋବନ ନେଲା। ପାଉଲ ଯାହା କରୁଛ ଶୁଣ, ଗୋଟେ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବ କିନ୍ତୁ ସେ ପାଉଲ କଥା ହେଲା ବେଳକୁ ସେଟା ମାନିବନି, ଶୁଣିବନି, ତାହେଲେ କି ପ୍ରାର୍ଥନା ସେଟା? ସେଥିପାଇଁ ବାଇବେଲ ଲେଖା ହେଉଛି ଗୋଟେ ସ୍ଥାନରେ, ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ତମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବ ନାହିଁ। ପ୍ରାର୍ଥନାଟା ଏତେ ହାଲୁକା ନାହିଁ। ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ତୁମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବ ନାହିଁ, କଲେ ବି ଆମେ ଶୁଣିବା ନାହିଁ। ତାହେଲେ ଥରେ ତ ସେ ଅନୁଭୂତି ମତେ ମିଳିଥିଲା, ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ଆମ ମଣ୍ଡଳୀର ଗୋଟିଏ ପରିବାର ସେମାନେ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ହେଲେ। ଦୁଇଟା ପରିବାର, ଗୋଟେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଅଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ଅଛନ୍ତି। ଦୁଇଟା ପରିବାରରେ ଦୁଇଟା ପିଲା ସାଂଘାତିକ ଅବସ୍ଥାରେ ମୃତ୍ୟୁ ସରିକି ଅଛନ୍ତି। ମୁଁ ପହଞ୍ଚିଲି ଗୋଟିଏ ପରିବାର ଯୋଉମାନେ ବିଶ୍ୱସ୍ତ, ସେମାନେ ପ୍ରାର୍ଥନା ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପିଲାଟି ଭଲ ହେଇଗଲା। ତା ମା ଠାରୁ ସେ ଖାଉନଥିଲା, ଆଖି ବନ୍ଦ କରି ଶେଷ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲା, ସବୁ ପ୍ରକାର ଉଦ୍ୟମ କରି ତାର ବିଫଳିତ। ମୁଁ ଯାଇ ସେଠି ପ୍ରାର୍ଥନା କଲି, ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆଖି ଫିଟିଲା, ନର୍ମାଲ ହେଇଗଲା, ଚଲାବୁଲା ଏକଦମ ଫ୍ରି ହେଇଗଲା। ଆଉ ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ପରିବାର କଲି, ସେମାନେ ବି ମଣ୍ଡଳୀର କିନ୍ତୁ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ଥିଲେ। ସେ ପିଲା ବି ସାଙ୍ଗରେ ଏତେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ କିଛି ହେଲାନି। ଶେଷରେ ଗୋଟେ ଦର୍ଶନରେ
ଜଣେ ଯୁବା ଲୋକ କହୁଛନ୍ତି ପ୍ରାର୍ଥନା ବନ୍ଦ କର, ବାହାରି ଯାଅ ଏ ସ୍ଥାନରୁ। ଭୟରେ କମ୍ପି କମ୍ପି ସବୁ ବାହାରି ଯାଅ। ଅଳ୍ପ ସମୟରେ ସେ ପିଲା ଚାଲିଗଲା। ସେମିତି ଆଉ ଭାବି ପ୍ରାର୍ଥନା କରିଦେଲେ ସବୁ ହେଇଯିବ, ଆଉ ସେଇଟା ନାହିଁ। ଆମକୁ ଚିନ୍ତା କରିବାକୁ, ପ୍ରଭୁ ମୋ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣୁଛନ୍ତି ନା କାହିଁକି ଶୁଣୁନାହାନ୍ତି, ଚିନ୍ତା କରିବାକୁ। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ। ଆମେ ପଛକୁ ନେଇପାରିବା ନାହିଁ। ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କଠାରେ ଯେ ଅଛି ସେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ପ୍ରଣତ ଯେ ପୁରାତନ ସବୁ ଲୋକ ସବୁ ନୂତନ ଅଛି। ଆମକୁ ବଦଳି ଯିବାକୁ ହବ। ଯେତେବେଳେ ଲୋଟଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ପଛକୁ ଅନୁଛି ମାନେ ସେ ତାର ଜାଗତିକ ବିଷୟକୁ, ତାର ଘର, ତାର ସମ୍ପତ୍ତି, ତାର ସବୁ କିଛି ବିଷୟକୁ ସେ ଅନଉଛି। ସେମିତି ପ୍ରକୃତ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ନିଜକୁ ଜଗତ ଠାରୁ ପୃଥକ ରଖିବାକୁ ହବ। ଜଗତର ଅଭିଳାଷ ରହିପାରିବ ନାହିଁ। ମତେ ବିଲ୍ଡିଂ ଦରକାର, ମତେ 4 ହ୍ୱିଲର ଦରକାର, ଭଲ ଚାକିରି ଦରକାର, ସମ୍ମାନ ଦରକାର, କ୍ଷମତା ଦରକାର, ଧନ ଦରକାର, ଛୁଆ ପିଲା ଦରକାର ଇତ୍ୟାଦି, ଏସବୁ ଜାଗତିକ ବିଷୟ। ଏଥିରେ ଆମେ ମନ ଦେଇପାରିବା ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ନାଇଁ, ପ୍ରଥମ ଯୋହନ 2 ପର୍ବର 15 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ସଂସାର କିଏ ବା ସେଥିରେ ଥିବା ବିଷୟ ସବୁକୁ ପ୍ରେମ ନ କର। କେହି ଯଦି ସଂସାରକୁ ପ୍ରେମ କରେ, ପିତାଙ୍କ ପ୍ରେମ ତାହାଠାରେ ନାହିଁ। ଯଦି ଜାଗତିକ ଚିନ୍ତା ଅଭିଳାଷ ଆମଠାରେ ଅଛି, ପିତାଙ୍କର ପ୍ରେମ ନାହିଁ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ନାହିଁ। ଆଉ ମାତ୍ର ଯଦି ପ୍ରକୃତରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରେମ ଆମଠାରେ ଥିବ, ଆଉ ତାହେଲେ ପ୍ରଥମ ଆଉ ସେ କରନ୍ତୀୟ 2 ପର୍ବ 9 ପଦ ଅନୁସାରେ ଈଶ୍ୱର ଯୋଉମାନେ ପ୍ରେମ କରନ୍ତି, ଚକ୍ଷୁ ଦେଖିନି, କର୍ଣ୍ଣ ଶୁଣି, ହୃଦୟରେ ଜାତନି, ଏପରି ବିଷୟମାନେ ଈଶ୍ୱର ଆପଣା ପ୍ରେମକାରୀ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ରଖିଛନ୍ତି। ଯୋସେଫ ବିଷୟରେ ଲେଖା ହଉଛି, ସଦାପ୍ରଭୁ ଯୋସେଫର ସହବର୍ତ୍ତୀ ଥିଲେ, ଆଦି ପୁସ୍ତକ 39:2। ତେଣୁ ସେ ଭାଗ୍ୟବାନ ହେଲେ। ସେ କୋଉଠି ଚାକିରି ଖୋଜିବା ପାଇଁ ଯାଇନଥିଲେ, କେମିତି ପାଠ ପଢିବି ଯାଇନଥିଲେ, ଭଲ ବିଜନେସ କରିବା ପାଇଁ ଯାଇନଥିଲେ। ବାପା ପଠେଇଲେ, ଭାଇମାନେ ମେଷ ଚଳିବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି, ଭଲ ମନ୍ଦ ଖବର ନେଇକି ଆସ। ସେଥିରେ ସେ ଯାଇଥିଲେ। ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଯୋଉ ବିପଦ ଘଟିଲା, ଭାଇମାନେ ବିକ୍ରୟ କରିଦେଲେ। ମାରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ କିନ୍ତୁ ତାକୁ ବିକ୍ରୟ କରିଦେଲେ। ସେଠି ଯାଇକି ସେ ଲାଗି ପଡେନି କୋଉଠି କେମିତି କଣ ଆଉ ନିଜକୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶ କରି କଣ କରିବେ ନାହିଁ। ଯୋଉଠି ବିକା ହେଲା ସେଠି ସେ ଆଉ ଜଣେ ଭୃତ୍ୟ ହେଇକି ସେ ରହିଲେ। ସେ ଫାରୋ ରାଜାଙ୍କର ଜଣେ କର୍ମଚାରୀ, ସେ ପୁଡିଫରଙ୍କ ଘରେ। ସେଇ ପ୍ରତି ତାଙ୍କ ପ୍ରତି ବିପଦ ଘଟିଲା, କାରାଗାର ରହିଲେ, ଏମିତି ଭାବରେ ରହିଲେ। ମାତ୍ର ଲେଖା ହଉଛି ସଦାପ୍ରଭୁ ଯୋସେଫର ସହବର୍ତ୍ତୀ ଥିଲେ, ସେ ଭାଗ୍ୟବାନ ହେଲେ। ଏପରି ଗୋଟେ ସମୟ ହେଲା, କୋଉଠି ଆଉ ବଡ ଧରଣର ଗୋଟିଏ ଆଉ ଚାକିରି ପାଇଁ ସେ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେବା ପାଇଁ ଗଲେ ନାହିଁ। IAS IPS ଚାକିରି ପାଇଁ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେବା ପାଇଁ ସେ ଗଲେ ନାହିଁ। ପୋଲିସ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ କାମ କରିବେ କହିକି ସେଠି ଆଉ ସେ ସବୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଟେଷ୍ଟ ଭିତରେ ସେ ଗଲେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଏପରି କାର୍ଯ୍ୟ କଲେ। ଗୋଟିଏ ସ୍ୱପ୍ନ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖିଲେ। କୌଣସି ଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ବିଦ୍ୱାନ ଲୋକ ତାର ଅର୍ଥ କରିପାରେ ନାହିଁ। ଯୋସେଫ କହିଲେ, ଆଉ ସେ ଦେଶର ସେ ସର୍ବେ ସର୍ବା କରିଦେଲେ ତାଙ୍କୁ। ଏଇଟା ହଉଛି ଆମର ସାଂସାରିକ ମନା ନାହିଁ, ଆମକୁ ଆତ୍ମିକ ମନା ହବାକୁ ପଡିବ। ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କର ମନ ପ୍ରିୟା ମାନଙ୍କର ମନ ରହିବାକୁ ପଡିବ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛା ଥିଲେ ପ୍ରଭୁ ଏପରି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ଆମେ ହେଇପାରିବେ କେବେ ଦେଶର ସର୍ବେ ସର୍ବା, କେ ରାଜ୍ୟର ସର୍ବେ ସର୍ବା ପ୍ରଭୁ କରିପାରିବେ ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛା ଥିବ। ତେଣୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଆମକୁ ସ୍ଥିର ରହିବାକୁ ହବ, ଜଗତ ଠାରୁ ପୃଥକ ରହିବାକୁ ହବ। ଜାଗତିକ ମନା ହେଇପାରିବେନି। ବିଶେଷ କରି ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଯୋଉ ଶେଷ ସମୟ, ଅନ୍ତିମ ସମୟ ଲେଖା ହେଇଛି, ମାତ୍ର ସମସ୍ତ ବିଷୟର ଅନ୍ତିମ କାଳ ସନ୍ନିକଟ। ପ୍ରାଣପଣ କରିବାକୁ ହବ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ଧାର୍ମିକତା ପାଇଁ। ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ହବ। ଯେତେ ପାରିବା ଜଗତରୁ ନିଜକୁ ପୃଥକ ରଖିବା ପାଇଁ ହବ। ତାହିଁ ସେ ଦୂତମାନେ କହିଲେ, ଲୋକଙ୍କୁ ପ୍ରାଣ ରକ୍ଷା ନିମନ୍ତେ ପଳାଅ, ପଛଆଡ଼କୁ ଅନାଅ ନାହିଁ। ଜଗତ ପାପରେ ପୂର୍ଣ୍ଣ। ଲେଖା ହଉଛି, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ, ଆଉ ସେ ନୋହଙ୍କ ସମୟରେ ଯେପରି ହେଇଥିଲା, ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରଙ୍କ ଆଗମନ ସମୟରେ ସେପରି ହବ। ନୋହଙ୍କ ସମୟରେ ବାଇବେଲ ଲେଖା ହଉଛି ଆଦି ପୁସ୍ତକରେ ଯେ ଜଗତ ଦୌରାତ୍ମ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଥିଲା। ଏବେ ଜଗତ ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର ପାପ, ଅଧର୍ମ, ଅନ୍ୟାୟ, ଦୁର୍ନୀତି ଆଉ ସବୁରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ। ଏକା ପ୍ରାର୍ଥନାରେ ବସିବା ସମର୍ଥ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରେ, ସମସ୍ତ ପୃଥିବୀ ନିବାସୀ ମାନବ ଜାତି ପ୍ରଭୁ ତୁମର, ତୁମେ ସୃଷ୍ଟି କରିଛ ଆପଣା ସାଦୃଶ୍ୟ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତିରେ। ଏ ଶୈତାନ ଅବିଶ୍ୱାସ ଜ୍ଞାନ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରିଛି। ଦୟା କର, ଉଦ୍ଧାର କର, ସମସ୍ତଙ୍କୁ ରକ୍ଷା କର, ଜଣେ କେହି ବିନଷ୍ଟ ନ। ଏକା ପ୍ରାର୍ଥନା ବସିଲା ଏପରି କରିବା ପଡେ। ଘରୁ ବାହାରି ଯାଇ ସହର ଭିତରେ ଗଲେ, ଦେଶ ଦୁନିଆର ଦୃଶ୍ୟ ଦେଖିଲେ, ଯାହା ହଉଛନ୍ତି ସେମାନେ। ଆଉ ହଠାତ୍ ମୁଁ ଫେସବୁକରେ ସେ ପୋଷ୍ଟ କରେ, ଇତ୍ୟାଦି ବିଭିନ୍ନ କରେ। ସେ ସମୟରେ ହଠାତ୍ କରି ଆଉ ଭିଡିଓଟା ଦେଖେ, ସେ ନ୍ୟୁୟର୍କ ଯୋଉ ପ୍ରକାର ସେଲିବ୍ରେସନ କରୁଛନ୍ତି, ସେ ପ୍ରି କ୍ରିସମାସ ସେଲିବ୍ରେସନ କଣ କଣ କରି ଏତେ ଲୋକମାନେ
କିଛି ସମୟ ମୁଁ ଅନେକ ରହିଲି ମାନେ କୋଉ ପ୍ରକାର ପୁରୁଷ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ ବେଶ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ଅର୍ଦ୍ଧ ଉଲଙ୍ଗ ଅବସ୍ଥାରେ ଆଉ ମାନେ ନିର୍ଲଜ୍ଜ ଭାବରେ ଯେପରି ନୃତ୍ୟ ଯାହା ସବୁ କରୁଛନ୍ତି ପ୍ୟାରେଡ୍ କରିକି ମତେ ଲାଗିଲା ଏଇଟା ସେ ମଶା ଯେତେବେଳେ ପର୍ବତରୁ ଓହ୍ଲେଇକି ଆସିଲେ ଆଉ ସେ ଲୋକମାନେ ଆଉ ସବୁ କିପରି ସେମାନେ ଆଉ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଇଛନ୍ତି ଆଉ ସେମାନେ ଅଶ୍ଳୀଳ ଭାବରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ସେଇ ପ୍ରକାର ଏଇଟା ସେମାନେ କରୁଛନ୍ତି। এইটা হচ্ছে প্রি ক্রিসমাস সেলিব্রেশন। ক্রিসমাসରେ ଏମିତି ହଉଛି ଯୋଉ ବିଷୟରେ ବାଇବେଲରେ ଲେଖା ନାହିଁ କିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଅନ୍ତିମ ସମୟରେ ଲୋକମାନେ ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ ଭୋଗ ବିଳାସରେ ପୁରା ଆସକ୍ତ ହେଇଛନ୍ତି। ତାହା ବଢି ବଢି ଯାଉଛି, ତାର ଚେକ୍ ହବାର ନାହିଁ। ଏସବୁ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିଲେ କାହା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ହିଁ ଇଚ୍ଛା ହଉନାହିଁ। ଏମିତି ସବୁ ଧାର୍ମିକତାର ଶତ୍ରୁ ହେଇକି ଲୋକମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଭୟ ଭକ୍ତି ବୋଲି କିଛି ବୋଲିକି ନାହିଁ, ଖାଲି ଏନ୍ଜୟ କରିକି ସବୁ ଚାଲୁଛନ୍ତି ସବୁ ପ୍ରକାର ପାପ ଧର୍ମରେ। ଦଣ୍ଡ ପାଇବେନି ତ କିଏ ପାଇବେ? କିନ୍ତୁ ଏକୁଟିଆ ବସିଲା ବେଳେ ସେଇ ପ୍ରକାର ନାହିଁ। ସମସ୍ତେ ପରିତ୍ରାଣ ପାଆନ୍ତୁ, ଏମାନଙ୍କ ଚକ୍ଷୁ ଖୋଲି ଦିଅ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ଚାରିଆଡ଼େ ଦିଅ, ତୁମ ଲୋକମାନଙ୍କୁ ଉଠାଅ, ମତେ ମଧ୍ୟ ଉଠାଅ, ତୁମେ ବ୍ୟବହାର କର। ଏପରି କରିବାକୁ ପଡୁଛି। ପ୍ରଭୁ ଜାଣିଥିବେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦିଆହେଇଛି ଏକ୍ସଟ୍ରିମଲି କିଏ ଭଲ କରିବ କିମ୍ବା ଖରାପ କରିବ, ଯିଏ ଅସୁଛି ସେ ଆହୁରି ଅସୁଛି ହଉ ବୋଲି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ନିଜେ ହିଁ କଥା କହିଛନ୍ତି। ତେଣୁକରି ପାପ ବଢି ବଢି ଚାଲ ଯୋଉମାନେ କହୁଛନ୍ତି କରନ୍ତୁ ଯିଏ ଯାହା କରିବା କଥା। କିଏ ପାଠରେ ମନ ଦେଇଛି, କିଏ ଚାକିରିରେ ମନ ଦେଇଛି, କିଏ ଖେଳରେ ମନ ଦେଇଛି, ମାତିକି ଅଛନ୍ତି, କିଏ ଯାହା ପ୍ରାର୍ଥନା ନାହିଁ, ବାଇବେଲ ପଢିବାର ନାହିଁ, କୋଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ସାକ୍ଷାତ ନାହିଁ। ଯେମିତି ଏଗୁଡାକ ସେମାନଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗ ନେଇଯିବ, ସେଟା ତ ନରକ ନବ। କାରଣ ସେମାନେ ଧାର୍ମିକତାରୁ ସେମାନେ ଦୂରେ ସେମାନେ ରହନ୍ତି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଏମାନଙ୍କୁ ଆଉ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଭୟ ଲେଖା ହେଇଛି। ସାର କଥା ହେଲା ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଭୟ କର, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସବୁ ପାଳନ କର, ମନୁଷ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ କର୍ତ୍ତବ୍ୟ କର। ଗୋଟେ ବିଷୟ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଗୋଟେ ଛୋଟ ପରି ଲାଗୁଛି। ସେ ଲୋଟଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ପଛକୁ ନେଲା, ସେ ଯାଇକି କୋଉଠି ବ୍ୟଭିଚାର କଲା ନାହିଁ, ନରହତ୍ୟା କଲା ନାହିଁ, ଚୋରି କଲା ନାହିଁ, ପ୍ରତିମା ପୂଜା କଲା ନାହିଁ। ସେ ଦୂତମାନେ କହିଲା ବେଳକୁ ବାହାରି ଯାଉ, ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି, ସେମିତି କେମିତି ହବ? ଆଉ ସେମାନେ କହିଲେଣି ଦେଖ ସମସ୍ତଙ୍କୁ ବିନଷ୍ଟ କର, ଛାଡ଼ି ଆମେ ଅଛୁ ଏଇଠି, ଆମର ବଂଶଧର ବଢିବ। ଯାହା କୁହା ହେଲା ତମେ କରିବା କହ। ଏ ଗୋଟେ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ କରାହେଲା। କଣ? ଯୋଉମାନଙ୍କର ଜଗତ ପ୍ରତି ସଂସାର ପ୍ରତି ପ୍ରେମ ଲେଖା ହେଲା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ଛେଳେ ନାହିଁ, ଏଇଟା ଜଣେଇବା ପାଇଁ। ଏବଂ ତୁମେ ଧାର୍ମିକ ଲୋକର ପରିବାର ହେଲେ ବି ତୁମେ ରକ୍ଷା ପାଇପାରିବ ନାହିଁ ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ। ଏମାନଙ୍କ ପ୍ରତି ଯଦି ଏମିତି ହେଲା ତାହେଲେ ତମେ କିଏ? ଏମାନଙ୍କର ଧର୍ମକର୍ମ ଏମିତି ଉଚ୍ଚରେ ଥିଲା, ସ୍ୱର୍ଗ ଦୂତମାନେ ଆସି ତାଙ୍କ ସହିତ କଥା କହି ତାଙ୍କର ଘର ଭିତରେ ରହିକି ଯାଇଛନ୍ତି ରାତିରେ। ସେମିତି ଅନୁଭୂତି ମିଳିଛି ଆମକୁ କେବେ? ଏପରି ଲୋକମାନେ ଯଦି ରକ୍ଷା ପାଇ ପାରୁନାହାନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଲୋଟଙ୍କର ସ୍ତ୍ରୀର କଥା ସ୍ମରଣ କର। ତାର ଅର୍ଥ ହେଲା ତୁମେ କିଏ? ସେମାନଙ୍କ ଆଗରେ ତୁମେ କିଏ? ବିନଷ୍ଟ ହବ। ସେଥିପାଇଁ ଏମାନଙ୍କୁ ନିତାନ୍ତ ପ୍ରଭୁ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା ବିନତି କରିବା କଥା। ନିତ୍ୟ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଭୟ କରିବାର ମନ ଅନ୍ତକଣ ମତେ ଦିଅ, ଯଦ୍ୱାରା ମୁଁ ତୁମର ବାକ୍ୟ ମାନିବି। ଯାହା ତମେ କହିବ ବାକ୍ୟ ମାନିବି। ମୋ ପରିବାର ବାକ୍ୟ ମାନନ୍ତୁ, ଆଜ୍ଞା ମାନନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ନ ମାନିଲେ ମୂଳ ଜିନିଷ ହେଲା ଆଜ୍ଞା ମାନିବା। ସୁପଦେଶରେ ଲେଖା ଯାଇଛି, ସବୁ ଶୁଣା ଯାଇଛି, ସବୁ କୁହାଯାଇଛି। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଭୟ କର, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସବୁ ପାଳନ କର। ଏହା ମନୁଷ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ କର୍ତ୍ତବ୍ୟ କର୍ମ। ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 22:14 ଅନୁସାରେ, ଇଂରେଜୀ ବାଇବେଲ ଅନୁସାରେ, KJV ବାଇବେଲ ଅନୁସାରେ ଯୋଉମାନେ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତି, ଯୋଉଠି ଓଡ଼ିଆରେ ବସ୍ତ୍ର ଧୌତ କରନ୍ତି ଲେଖା, ସେମାନେ ଦ୍ୱାର ଦେଇ ନଗରରେ ପ୍ରବେଶ କରିବେ। ତେଣୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହଉ, ଆମମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରି ନିଜକୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଉ ଯୋଗ୍ୟ ଦେଖିବାକୁ ହଉ, ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ହଉ। ଆଜ୍ଞା ପାଳନ ନ କଲେ କିଛି ନାହିଁ। ଆମେ ଯଦି ଗିର୍ଜାରେ ବସୁଛୁ ତାର ଅର୍ଥ ନାହିଁ ଆମେ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରୁଛୁ। ଅନେକ ଆସନ୍ତି ଗିର୍ଜାରେ ବସନ୍ତି, ଗୋଟେ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକ ଯିବା। କାହାକୁ ଗୀତ ଭଲ ଲାଗେ, କାହାକୁ ଗ୍ୟାଦରିଂ ଭଲ ଲାଗେ, ସାଜସଜ୍ଜା କାହାକୁ ଭଲ ଲାଗେ, ଶିକ୍ଷା ପ୍ରଚାର ମଧ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ଲାଗେ, ଲୋକଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ଶୁଣିବା ଭଲ ଲାଗେ। ନଚେତ ଅନେକ ଆସନ୍ତି କଣ ନା, ଆଉ ସେମାନେ ଯଦି ଗୋଟେ ଭଲ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ଥିଲେ ତାଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନାରେ ନାନା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ହଉଛି, ସେଇଥିପାଇଁ ଲୋକ ଆସନ୍ତି। ଏମିତି ଭାବରେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରୁଛି। କେହି ଆସିଲେ ବଡ଼ ଆଗ୍ରହରେ ମୁଁ ସବୁ କରିଦିଏ, ପ୍ରାର୍ଥନା ବାକ୍ୟ ସବୁ ଦେବି। ତାପରେ ସେମାନେ ଖାପ ଚଢ଼ାବାର ଦେଖାଯାଏ। ମନରେ ଚିନ୍ତାରେ ମାନେ କାହିଁକି ଆସୁଛନ୍ତି? ତାଙ୍କର ଗୋଟେ ରୋଗ ହେଇଛି, ସେ ସୁସ୍ଥ ହେବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି। ସେମାନେ କଣ ଗିର୍ଜାର ଗୋଟେ ଭଲ ମେମ୍ବର ହେବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି? ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପାଇବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି? ପାପ କ୍ଷମା ପାଇବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି? ବାକ୍ୟ ମାନିବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି? ନାହିଁ, ସେଇଟା ପାଇଁ ନାହିଁ।
प्रार्थना कले समस्या घुंची से है से दर्शन मिल दरकार किसी दान किसी देदेकी से रास्तार जी आउ सब बड़े जमी फैमिली डॉक्टर लोक रखते सेमती करेंगे जो प्रॉब्लम है आज्ञा सार खोजे एमतीका प्रार्थना कर से दिन आसवे एक भाव बहुत संख्यक लोग जीशु पछे जाते मात्र से हृदय जानूले आने विश्वास करूँ तेणु से रोटी खाई परितृप्त हबार तुम आसुच अनंत जीवन वाक्य शुणा तुम आसुना आमको गोटे पृथकृत जीवन काटिया यही समय आमको आत्मिक मन हवा अच्छी शारीरिक भाव मृत्युजनक मात्र आत्मिक भाव जीवन और शांति रोमे 8:6 को मन पकई एवं जपर लेखा ख्रीष्ट यीशुर मन सदृश तुम मन हो यहाँ को आमती हवा अच्छी सहज ना बहुत प्रार्थना करूँ से अनेक अनेक विषय प्रार्थना करुँच मात्र गोटे विषय प्रार्थना करूना प्रभु ख्रीष्ट यीशुर जमी मन था मोर सेमती मन हो ताहले आम जागतिक मना नहींक आम आत्मिक मना ही था मत विश्वास चिन्ह मोटी देखा दरकार मु पास्टर हवा चाहूनी मत आह्वान ना से मु प्रचार हवा चाहूनी मोर आह्वान ना से मुझे विश्वासी मात्र जौन 14:12 अनुसार विश्वासी जो कर्म कर जो कर्म भी अधिक मत कर्म करें विश्वास 5टा चिन्ह यहाँ मोठार हवा दरकार मु खाली बाइबल पढ़ुची प्रार्थना करुच्ची केबे केमती उपवास करुच्ची दान दशमांश दूची गिजा जाऊँगी आसुची मात्र ये चिन्ह गुड़ाक मोठार किसी ना जने प्रकृत प्रभु विश्वास यहाँ से लगी पड़ा कथा उपवास प्रार्थना सब रोदन बेड़ा पर दिवारात्रि मत दियो से शक्ति मत दियो से शक्ति मत दियो से विश्वास चिन्ह आकर मत पितर पाउल परी मुझे पारिनी से प्रेरित माने मु साधारण जने विश्वासी मात्र से स्टीफेन से जने विश्वासी थे खाद्य रांधुले बांटुले द्वारा महामहाद्भुत कर्म मान साधन होता जो द्वारा से समय जेरूसालेम शिष्य मान संख्या अतिशय वृद्धि पाला मत सेमती कर मु जने विश्वासी मत से सब अनुभूति शक्ति एवं आम खोजा कथा प्रभु जीशुर दर्शन पाइबा मत दर्शन दियो कहीं मुझे पाइबी जदि पाऊनी कि माथ्यू 5:8 अनुसार मु शुद्धचित लोक ना अनेक विषय मुझे पृथक मात्र केते विषय एमती आसक्त मुझे पृथक हो पार ना दर्शन मिल कड़ू सरेंडर करने पचे निज पाखे ये अनुभूति गुड़िक एते शक्तियुक्त प्रभावशाली जहाँ पाखे से लोक कथा कहला बेले लोकंर हृदय विदीर्ण हम से बदली जीवे जीशु को से ग्रहण करेंगे महा आश्चर्यकर्म भितर प्रभु के मना कर मत मोर दर्शन केमती पाइब यहाँ मत कह ना मोटे शक्ति नहीं आश्चर्यकर्म ना मत मागने के मना कर कहीं होनी कहीं मागुन आम पाऊन आम मन सेमती ना आम शारीरिक सांसारिक मन यहाँ शेष समय सब विषय अंतिम काल सन्निकट जी जानी प्रभु वाक्य आम मानि चलवा कह आ जहाँ जानु जड़े प्रकृत प्रभु लोक धार्मिक लोक आहरी जानापी चेष्टा कर कौ स्वर्गदूत आसी बतईबे ना जीशु आसी कहे ना उपयुक्त प्रभु लोक मानकर टाचुरे प्रभु से आणवे जमी मत कहले आल्फाबेट शिक्षा को जाओ जाओ कहे से दर्शन मत बुद्धिर वाक्य ज्ञान वाक्य दियो हाँ बुद्धिर वाक्य ज्ञान वाक्य मांगे आत्मिक विषय प्रभु कार्य बेसी हम ये चाकरी मागुना टंका पैसा धन संपत्ति दीर्घायु उत्तम स्वास्थ्य ये सब मागुना बुद्धिर वाक्य ज्ञान वाक्य दियो मत कहला कौन प्रभु हाँ हाँ नहीं जाओ कम कहले धमके मत धमके मत कहले जाओ तुम्हें मु तुमको बुद्धिर वाक्य ज्ञान आल्फाबेट शिक्षा को पठाऊँ तुम मत बुद्धिर वाक्य ज्ञान वाक्य मागुच जाओ तुम्हें मनीष सहित कथा भाया मु दर्शन में जीशु को सहित प्रकार कथबार्ता कली निद मोर भांगीगला भाग्य ये गोटे स्वप्न स्वप्न प्रभु जीशु दर्शन दे घटनाक्रमे कटक आसिली भाव गिजा प्रार्थना विभिन्न जगह मन में मो साटिस्फैक्शन पाऊना साटिस्फाई होनी कौटी आहरी अधिक कौटी अच्छी ये बेसी लोक अच्छा भल बिल्डिंग घर ये सब गुड़ाक नहीं मोर जनाशुना लोक से सब ना प्रकृत कार्य कौटी खोज खोज गोटे जगह पाइला पर स्थिर हो देखिली से वाक्य उपर गुरुत्व दिया भितर जड़े अच्छा जी विशेष भाव में गभीर सत्य गुड़ा कहते अवश्य वयस्क पुणी से स्त्री लोक अविवाहित जीवन रहिले से प्रेमलता बेहरा शांतिलता बेहरा प्रियलता बेहरा एते बड़ घर बापा जी जमीदार थे बड़ बड़ चाकरी कले के बह कले ना
ସଂସାର ଠାରୁ ବିମୁଖ ହୋଇଗଲେ। ବହୁମୂଲ୍ୟ ବସ୍ତ୍ର ସେମାନଙ୍କର ଦେହରେ ନାହିଁ। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିଛନ୍ତି, ସବୁ ସତ୍ୟ ବାକ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ବଦଳିଗଲି, ମୋ ଜୀବନଟା ବଦଳିଗଲା, ମୁଁ ଗ୍ରହଣ କଲି ସେସବୁ। ସେମିତି ପ୍ରଭୁ ପ୍ରକୃତ ଆତ୍ମିକ ଲୋକମାନଙ୍କର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆଣିଲେ। ଏକାଥରକେ ସବୁ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଦେଇ ଉଠେଇଦେବେନି, ସେମାନଙ୍କର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସିଲା ପରେ ସେମାନଙ୍କଠାରୁ ଶିଖିବାକୁ। ସେମିତି ଭଲ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କର ଟାଚରେ ଆସି ସେମାନଙ୍କର କଥା ନ ଗ୍ରହଣ କଲେ ସେ କଥାକୁ, ସେ ବାକ୍ୟକୁ ସେ ଲୋକମାନଙ୍କୁ ତୁଚ୍ଛ କଲା ପରି ହବ। ଆଉ ଲେଖା ହଉଛି ମାତ୍ର ଯେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ତୁଚ୍ଛ କରେ, ତାଙ୍କ ଆଜ୍ଞାକୁ ତୁଚ୍ଛ କରେ, ସେ ଆପଣା ଉପରକୁ ବିନାଶ ଆଣେ ବୋଲି ଲେଖା ହଉଛି। ତେଣୁ ସେଇ ଲୋଟର ସ୍ତ୍ରୀକୁ ଆମକୁ ସ୍ମରଣ କରିବାକୁ, ବାକ୍ୟ ନ ମାନିଲେ ଆମେ ବିନଷ୍ଟ ହେଇଯିବା। ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କ ନିକଟରେ ବାକ୍ୟ ଆସେ, ଆମେ ନିଜେ ବୁଝୁ, ପବିତ୍ର ଆତ୍ମା ବୁଝାନ୍ତି, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ବୁଝାନ୍ତି, ଆମେ ଜାଣୁ ଆଉ କିଛି ନାହିଁ, ସେଇଟା ଆମକୁ ମାନିବାକୁ ହବ, ଗ୍ରହଣ କରିବାକୁ। ସେଥିରେ ଆମମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହବ। ଲୋଟ ରକ୍ଷା ପାଇଲେ, ତାଙ୍କ ଦୁଇ ଝିଅମାନେ ସେମାନେ ରକ୍ଷା ପାଇଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ବିନଷ୍ଟ ହେଇଗଲେ। ତେଣୁ ସଂସାରର ପ୍ରତି ଯଦି ଆମର ଆସକ୍ତି ଅଛି, ସାଂସାରିକ ମନା ହେଇକି ଆମେ ଯଦି ଚିନ୍ତା କରୁଛୁ, ଭାବୁଛୁ, ତାହେଲେ ଆମେ ଦେଖିଲୁ ପ୍ରଥମ ଜନ 2:15 ପିତାଙ୍କର ପ୍ରେମ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ତାଠାରେ ନାହିଁ। ଆଉ ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କର ଅବସ୍ଥା କ'ଣ ହବ? ତାହେଲେ ଯେ ପିତାଙ୍କ ପ୍ରେମ ତାହାଠାରେ ନାହିଁ। ଯଦି ପିତାଙ୍କ ପ୍ରେମ ନାହିଁ, ତାହେଲେ ଯାବତୀୟ ପ୍ରେମ ସବୁ ଥିବ, ସଂସାର ପ୍ରେମ ହିଁ ଥିବ। ଆଉ ଯାହା ଆମେ ଧର୍ମକର୍ମ କରୁଛୁ ସେଟା କ'ଣ? ତାହେଲେ ସେଟା ଗୋଟେ କର୍ତ୍ତବ୍ୟ କର୍ମ, ଡ୍ୟୁଟି, କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅନୁସାରେ। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ବାଇବେଲ ଟିକେ ପଢିବା କଥା, ଗିର୍ଜା ଟିକେ ଯିବା କଥା। ଶିକ୍ଷାରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ କହିଛନ୍ତି ଗିର୍ଜା ନ ଯିବ, ମଣ୍ଡଳୀକୁ ନ ଯିବ, ତାହେଲେ ଭଲ ହବ ନାହିଁ, ତୁମର ମଙ୍ଗଳ ହବ ନାହିଁ। ଆଉ ବାଇବେଲ ନ ପଢିଲେ ତୁମର କିଛି ଲାଭ ହବ ନାହିଁ। ଦଶମାଂଶ ନଦେଲେ ତ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ରବ୍ୟ, ଏଗୁଡାକ ସହଜ ଜିନିଷଟା ଆମେ କରିଦେବା, ଦଶମାଂଶ ଦେଇଦେବା, ଗିର୍ଜା ଯିବା, ବାଇବେଲ ପଢିବା, କିନ୍ତୁ ସେଟା ଭିତରକୁ ନେବା ନାହିଁ, ଆମର ବଦଳିବାର ନାହିଁ, ତାହେଲେ କିଛି ଲାଭ ନାହିଁ ସେଇଥିରେ। ଯେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଅଛି, ନୂତନ ସୃଷ୍ଟି ପରିଣତ ହେଇଛି, ପୁରାତନ ବିଷୟ ସବୁ ଲୋପ ହୋଇକି ସବୁ ଯାକ ନୂତନ ହେଇଛି। ଆମେ ଲଙ୍ଗଳ କଣ୍ଠରେ ହାତ ଦେଇଛୁ, ପ୍ରଭୁଠାରେ ଯଦି ନିଜ ସମର୍ପଣ କରି ନିଜର ପାପ ସ୍ୱୀକାର କରିଛୁ, ଆମେ ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରିବା, ତାଙ୍କ ବାକ୍ୟ ମାନିବା, ତାଙ୍କ ଇଚ୍ଛା ସାଧନ କରିବା ବୋଲି ଯଦି ଆମେ ଜାଣିଛୁ, ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛୁ, ଆମର ପୁରାତନ ଜୀବନକୁ ଫେରି ପାରିବା ନାହିଁ। ଆମେ ଯାହା କରୁଥିଲୁ ତାହା କରିପାରିବାନି। ଯୋଉମାନଙ୍କ ସହିତ ଆମମାନଙ୍କର ଘନିଷ୍ଠ ସମ୍ପର୍କ ଥିଲା, ସେମିତି ଭାବରେ ଆମେ ଚାଲିପାରିବାନି। ଲେଖା ହେଇଛି ଅବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କ ସହିତ ଅସମାନ ରୂପେ ଯୋଜନା ହେବେ। ସେମାନେ ଘର ଲୋକ ହୁଅନ୍ତୁ, ବାହାର ଲୋକ ହୁଅନ୍ତୁ। ଘର ଲୋକ ଅଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଘରେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ ମୁଁ ଆଉ ଭେଦ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଆସିଛି, ଶାନ୍ତି ଆଣିବା ପାଇଁ। କ'ଣ ଭାବୁଛ? ଗୋଟିଏ ଗୃହରେ, ପରିବାରରେ 5 ଜଣ ଥିଲେ, 3 ଜଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ 2 ଜଣ ହେବେ। ଆଉ ଶାଶୁ ବିରୁଦ୍ଧରେ ବୋହୁ, ବୋହୁ ବିରୁଦ୍ଧରେ ଶାଶୁ, ପିତାମାତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସନ୍ତାନ, ସନ୍ତାନ ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ପିତାମାତା ହେବେ। ମୁଁ ଭେଦ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଆସିଛି। ତାମାନେ ସେଇ ଘର ଜଣେ କି 2 ଜଣ ଭଲରେ ଗିଳିବା ପ୍ରାର୍ଥନା, ଅନ୍ୟମାନଙ୍କର କିଛି ସେସବୁ ନଥିବ। ଗୋଟେ ଘର ଭିତରେ ଅଛୁ ତ ଆଡଜଷ୍ଟ କରିବାକୁ, ଯେହେତୁ ଅଲଗା ହେଇଯିବା ଆମେ ସେ ପ୍ରକାର ବି ନାହିଁ। ପ୍ରয়োଜନ ହେଲେ ତ ତା ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ଶିଶୁମାନେ ଡାକିଲେ ସେମାନେ ସବୁ ତ ଛାଡ଼ି ବାହାରି ଚାଲି ଆସିଲେ, ନହେଲେ ଆମର ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟରେ ଚାଲିବାକୁ। କି ଜାଣି ସେମାନେ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରି ବେଳେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା ହୁଏତ ସେମାନେ ବଦଳାଇ ନ ପାରିବେ ନାହିଁ, ନହେଲେ ସେମାନେ ନରକ ଯିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେବେ। ଯେତେବେଳେ ଆମେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବା, ଆମଙ୍କର ସେ ପାଷ୍ଟର ଆଲଫୋନ୍ସ ସେମାନଙ୍କ ପରିବର୍ତ୍ତନ ବେଳେ ତାଙ୍କର ନିଜ ଲୋକମାନେ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀକୁ, ତାଙ୍କ ବାପା ମାନେ ସବୁ ବହୁତ କରି ଗାଳି କରି ସେମାନଙ୍କୁ ସବୁ କଲେ, କ'ଣ ତମେ ସବୁ ଯାଉଛ ତାଙ୍କ ପାଖକୁ? ଲୋକ ସବୁ ସମାଜରୁ ଅନ୍ତର କରିଦେଉଛନ୍ତି, କଥାବାର୍ତ୍ତା ନିଆଁ ପାଣି ସବୁ ମନା କରିଦେଉଛନ୍ତି, ଆଉ ପୁଣି ତ ତମେ ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଉଥିଲେ, ଏବେ ପୁଣି ସେଇଠିକି ଯାଉଛ ତାଙ୍କ ପାଖରେ। ତା ବାପା, ସେଇ ପାଷ୍ଟର ଆଲଫୋନ୍ସ ସ୍ତ୍ରୀ, ଯିଏକି ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଭୁ ପାଖରେ ଭଲରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରି ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆତ୍ମାରୁ ଉତ୍ତପ୍ତ ହୋଇ କେମିତି ସବୁ ଜୀବନ କାଟୁଥିଲେ, ପ୍ରଭୁ କିପରି ଆଶୀର୍ବାଦ କଲେ ସେମାନଙ୍କୁ। ବିବାହ ପରେ ଗୋଟିଏ ବି ସନ୍ତାନ ରହୁନଥିଲା, ଯେତେ ଜନ୍ମ ଥିଲେ ମରିଯାଉଥିଲେ। ତାହେଲେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇକି ଆସେ ପ୍ରଭୁ କଥା କଲେ, ତାପରେ ଯେତେ ସନ୍ତାନ ହେଲା ସବୁ ଯାକ ରହିଲେ ଆଜି ଯାଏ। ଆଉ ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ଉତ୍ସର୍ଗ କରିଛି। ମୋତେ ଦିନେ ତାଙ୍କ ବାପା ଗାଁରେ ପାଟି କରି କହିଲେ, ଯେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ସେମିତି ଗାଳି ଗୁଲଜ ଦେଉଥିଲେ, ସେତେବେଳେ ସେ ଆଉ ସେ ପାଷ୍ଟର ଆଲଫୋନ୍ସଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ସେ ତାଙ୍କ ବାପାଙ୍କୁ ସେ ରୋକଠୋକ ଜବାବ କହିଥିଲା, ଆମେ ତ ଯିବୁ ଯିବୁ, ସେଇ ଅଲବତ ଯିବୁ, କେହି ଆମକୁ ଅଟକେଇ ପାରିବ ନାହିଁ। ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ତମେ ମରିଯିବ, ଆମେ କେମିତି ତମକୁ ସେ ନରକର ନିଆଁରେ ପୋଡ଼ିବା ସମୟରେ ଆମେ ତମକୁ ଦେଖିପାରିବୁ? ଆମେ ତମକୁ ଦେଖିପାରିବୁନି ସେଠି ପୋଡ଼ିଲା ବେଳେ। ସେ ବି ଚାଲି ଯାଇଛି, ତାଙ୍କ ବାପା ମା ବି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ଆଉ ସେଇ ସ୍ୱର୍ଗରେ ଥିବାର ଆମେ ଭଲରେ ଜାଣୁଛୁ, କିପରି ସ୍ୱପ୍ନ ଦର୍ଶନ ଦେଖି ତାଙ୍କ ବାପା ମାଙ୍କ କଥା କ'ଣ ସେଇ ପ୍ରକାର ପରିବାର। ପ୍ରଭୁ କହିଲେ ମୁଁ ଭେଦ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଆସିଛି,
ନାଇଁ ଆମ ପରିବାର ଏମିତି ଲୋକ କେତେ ଜଣ ପସନ୍ଦ କରୁନାହାନ୍ତି ଏମିତି ନାହିଁ, ସେ ସବୁ ହେଇପାରେ। ଯଦି ସେମିତି ତ ମୁଁ ଯୋଉଠି ଥିଲି ସେମିତି ହେଇଥାନ୍ତି, ଗୋଟିଏ ଆତ୍ମା ମୁଁ ଲାଭ କରିପାରିନଥାନ୍ତି। ଆତ୍ମା ଲାଭକାରୀ ଠାରୁ ଯୀଶୁ ଆସିଲା ବେଳେ ଶ୍ରେଷ୍ଠ କେହି ହେବେ ନାହିଁ। ଆକାଶର ତାରା ପରି ଆକାଶରେ ସେମାନଙ୍କୁ ରଖିଦେଲେ, ଅନନ୍ତ କାଳ ତେଜସ୍ୱୀ ହେବେ। ମୋର ହାର୍ଟର ଡେଜାୟାର ସବୁବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ, ଆଜି ମଧ୍ୟ, ପ୍ରଭୁ ଆଉ ମୁଁ ଯେମିତି ପ୍ରଚୁର ଫଳ ଫଳିବି, ଅଳ୍ପ ନାହିଁ, ଜନ 15 ଅନୁସାରେ ପ୍ରଚୁର ଫଳ ଫଳିବି, ସେ ଫଳ ସ୍ଥାୟୀ ହେବ। ଦାନିଏଲ 12:3 ଅନୁସାରେ ଆଉ ଅନେକଙ୍କୁ ମୁଁ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରିକି ଆଣିବି, ଅଳ୍ପ ନାହିଁ, ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପ୍ରତି ମତେ ଫେରି ଆଣିବାକୁ ହେବ। ଏଇଟା ମୋର ଇଚ୍ଛା, ଏଇଟା ମୋର ପ୍ରାର୍ଥନା। ଧନ ଦିଅ, ଘର ଦିଅ, ଟଙ୍କା ଦିଅ, ଦୀର୍ଘାୟୁ ଦିଅ, ଏଇଟା ମୋର ପ୍ରାର୍ଥନା ନାହିଁ। ସମ୍ମାନ କ୍ଷମତା ଦିଅ, ସେଇଟା ମୋର ପ୍ରାର୍ଥନା ନାହିଁ। ଜଣେ ଆତ୍ମା ଲାଭ କରି, ଜଣେ ରିଏଲ ସୋଲ ୱିନର ହେବି, ଏଇଟା ମୋର ହାର୍ଟର ଡେଜାୟାର, ମତେ ଏଇଟା ଦେବ। ଏତେ ଦିନ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଅଛି ଆଉ ମୁଁ କେତେ ଆଉ ଚିନ୍ତା ଭିତରେ ମୁଁ ଯାଉଛି, ମାନସିକ ଚାପ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ଯାଉଛି, କେମିତି ମତେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ହବ। ବାହାରି ଯାଇକି ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନ ମାନଙ୍କରେ, ବିଭିନ୍ନ ମଣ୍ଡଳୀ ମାନଙ୍କରେ ଶହ ଶହ ହଜାର ହଜାର ଲୋକଙ୍କ ଆଗରେ ମିଟିଂ ନିଏ, କେମିତି ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ହୁଏ। ଯେତେବେଳେ ସେ କନ୍ଧମାଳ ମୁଁ ଯାଇଥିଲି ସେତେବେଳେ, ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଗତ ଥର ଯେତେବେଳେ ଯାଇକି କେମିତି ସେଠି ଆଉ ସେ ପବ୍ଲିକ ମିଟିଂ ହେଲା, ସେ ମିଟିଂ ନେଲି ଯୋଉଠି ଆଉ ବହୁତ ଲୋକମାନଙ୍କ ପ୍ରତି ଆଉ ସେ ଦଙ୍ଗା ହେଇଥିଲା, ସେଇ ସ୍ଥାନକୁ ଯାଇକି ସେ ସବୁ ଦେଖି, ଏଇଟା ହଉଛି ସେ ସ୍ଥାନ, ଏଇଟା ସେ ଆଶ୍ରମ, ଏମିତି ସବୁ ଦେଖୁଥାଏ, ଖୁସି ହେଉଥାଏ ମନରେ। ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଥାଏ, ଏଇ ଭିତରକୁ ଆଣିଲ ମତେ, ମୋ ପାଦ ପଡ଼ିଲା ଏଇ ଭିତରେ। ସେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଦେଖିଲି, ସବୁ ନୂଆ ଲୋକମାନେ କେମିତି ମିଶି ଯାଉଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସେ ମିଟିଂରେ ମୁଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର ସବୁ ହେଲା ପରେ, ଯେତେବେଳେ ମିଟିଂଟା ସରିଲା, ସବୁ ଖାଇକି ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି, ଏଇ ସମୟରେ ମୁଁ ଆସି ଆମେ କାରରେ ବସିଗଲୁଣି। ଜଣେ ଲୋକ ଆସିକି ଆଉ କହୁଛନ୍ତି, ଆଜି କିଏ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କଲା? ମୁଁ ଭାବିଲି ଟିକେ ଅସୁବିଧା ହବ ପରା, କ'ଣ ଏ ବାହାର କିଏ ଲୋକ ଆସି ଏମିତି କହୁଛନ୍ତି ନା କ'ଣ, ଟିକେ ମୁଁ ଚୁପ୍ ହେଇକି ରହିଲି। ଯେ ମତେ ଇନଭାଇଟ୍ କରିଛନ୍ତି ସେ ମତେ ଦେଖେଇ ଦେଇ କଲେ, ସେ କଲେ। ମୁଁ ଖାଲି ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ଦେଲି ଟିକେ, ଭାବିଲି ସେ କ'ଣ ସେ କହିବ, କ'ଣ ରାଗି ଗାଳି ଦେବ, ନା ପାଟି କରିବେ, ନା କୋଉଟା, ନା କ'ଣ ବିଷୟ, କିଏ ମୁଁ ତ ଜାଣିନି। ତାପରେ ସେ ଲୋକ, ପୁରୁଷ ଲୋକ, ମଧ୍ୟ ବୟସ ଲୋକ, ସେ କଲେ, ଆଉ ଥରେ ଆସିକି ପ୍ରଚାର କରନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯିବେ। ମୋ ମନ ଭିତରେ ଅଛି, କେମିତି ମୁଁ କାର୍ଯ୍ୟ କରିନଥିବି ଯଦ୍ୱାରା ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ। ଆଉ ଯାହା କରୁଥିଲେ ସେ ବି ଜଣେ ପାଷ୍ଟର, ସେ ନୈଷ୍ଠିକ ହିନ୍ଦୁରେ ଥାଏ, ସେ କେମିତି ବଦଳିକି ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇକି ପାଗଳ ରକମର ହେଇକି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଭିତରେ ମତେ ଆଉ ସେ ମିଟିଂ ସମୟରେ ମତେ ଆଉ ଏମିତି କହିଲେ, ମୋ ବାପା ଆସିଛନ୍ତି, ମତେ ସେମିତି ଲାଗୁଛି। ମୁଁ ତାଙ୍କୁ ନେଇକି ଧରିଦେଲି ଟିକେ, କେତେ ଆଉ ଥରେ କେମିତି ମିଟିଂ କରେ, ଏସବୁ ବିଷୟ ମୋ ମନରେ ଅଛି, ଚିନ୍ତା କରୁଛି। ଏତେ ଦୂର ରାସ୍ତା, ଏତେ ଦୂର ଲାଗିଲା ଯେ କହିବାକୁ ନାହିଁ କ'ଣ କରିବି। ଯାଅ, ଯେତେ ଦୂରକୁ ଯାଅ, ଯୀଶୁଙ୍କ ପାଇଁ ତ, ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର ପାଇଁ ତ, ତା ପାଇଁ କଷ୍ଟ ଦୁଃଖ ନ ଉଠେଇବା ତ ଆଉ କୋଉଟା ପାଇଁ ଉଠେଇବା। ମୁଁ ତ ଗଲି, ଏ ଦୂର ହଉ କ'ଣ ହଉ, ତାପରେ ଫେରିବି, ଆଉ ଥରେ ବି। କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ତ କ୍ରୁଶରେ ପ୍ରାଣ ଦେଇଦେଲେ, ପ୍ରାଣ ଦେଇଦେଲେ। ମୁଁ ସେଠି ପ୍ରାଣ ଦେବାକୁ ଯାଇ, ପ୍ରଭୁ ନ ଚାହିଁଲେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ମସ୍ତ ରୋଗ ଟିକେ ସବୁ ନଷ୍ଟ ହେଇନି, ସେଇ ପ୍ରକାର ପ୍ରଭୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ତେଣୁକରି ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ଆମମାନଙ୍କୁ ବଦଳିବାକୁ ହବ, ଆଉ ଆମେ ଆତ୍ମିକ ମନା ହବାକୁ ହବ, ବିଶେଷ ସାବଧାନ ହେବାକୁ ହବ, ଯେପରିକି ଛୋଟ ବିଷୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜ୍ଞା ଆମେ ଲଙ୍ଘନ କରିବା ନାହିଁ। ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ନ ମାନୁ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଆମ ପାଇଁ ବିପଦ ସମସ୍ୟା ହିଁ ଅଛି। ଆମେ ଯେମିତି ଚାହୁଁ ସେମିତି ନାହିଁ, ଆମ ଇଚ୍ଛା ପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ବହୁତ ଫରକ। ଯାହା ପ୍ରଭୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ହୁଏତ ଆମେ ଚାହିଁବେ ନାହିଁ, ଆମେ ଯାହା ଚାହୁଁଛୁ ପ୍ରଭୁ ଚାହିଁବେ ନାହିଁ। ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ମୁଁ ଗୋଟେ ଭଲ ଚାକିରି କରିବି, ସରକାରୀ ଚାକିରି କରିବି, ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଉଜ୍ଜୟୀ କାମ କରିବି। ପ୍ରଭୁ ଚାହୁଁଥିଲେ ମୁଁ ସ୍ୱାଧୀନ ଭାବରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କରିବି। କିଛି ସମୟ ପାଇଁ ଅଲଗା ଦୁଇଟା ପାରାଲେଲ ଲାଇନ ପରିଥିଲା, ମୁଁ ବଦଳିଲି। ପ୍ରଭୁ ବଦଳିବେ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବି ପ୍ରଭୁ ବଦଳିବେ ନାହିଁ, ବାଇବେଲ ବଦଳିବ ନାହିଁ। ଯୀଶୁ କହିଲେ, ଆକାଶ ପୃଥିବୀ ଲୋପ ହେଇଛି ପାଇବ, ବାକ୍ୟ ଲୋପ ହବନି କେବେ। ଆମେ ଆଗେ ଯାହା ଜାଣିଥିଲୁ, ବୁଝିଥିଲୁ, ଯାହା କରୁଥିଲୁ, ଯୋଉମାନେ ଶିକ୍ଷା ଦଉଥିଲେ, ଓ ତ ସେ ସବୁ ଠିକ ନାହିଁ। ଆମେ ଠିକ ଭୁଲ ବିଷୟ ଜାଣିଥିଲୁ, ଆମେ ଠିକ ବିଷୟ ଜାଣିନଥିଲୁ। ଯୋଉମାନେ ଶିକ୍ଷା ଆମକୁ ଦଉଥିଲେ, ସେମାନେ ଆମକୁ ଆଉ ଠିକ ବାଟରେ ଆମକୁ ନଉନଥିଲେ, ସେମାନେ ଠିକ ବାକ୍ୟ ଜାଣିନଥିଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଆହ୍ୱାନ ନଥିଲା ସେମାନଙ୍କରେ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦାନ ନଥିଲା ସେମାନଙ୍କରେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଶକ୍ତି ନଥିଲା ସେମାନଙ୍କରେ। ତାହେଲେ କ'ଣ ଆମକୁ ବଦଳିବାକୁ ହବ, ଆମକୁ ବଦଳିବାକୁ ହବ। ତେଣୁକରି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ ସେ ଆଉ ପ୍ରକାଶ ବାକ୍ୟରେ, ଉଦ୍ଯୋଗୀ ହୋଇ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କର, ଉଦ୍ଯୋଗୀ ହୋଇ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କର। ଆଉ କାଳମନ୍ଦ ଅଟେ, ସମୟ ସନ୍ନିକଟ, ସମସ୍ତ ବିଷୟର ଅନ୍ତିମ କାଳ ସନ୍ନିକଟ। ଯୀଶୁ ଆସୁଛନ୍ତି ଶୀଘ୍ର, ଆଜି ବି ହେଇପାରେ। ତେଣୁ ନିଜକୁ ଆମେ ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିବାକୁ ହବ।
लोटंग स्त्री परी मो पछुक अनेछि कि लंगड़ कंठे हाथ देती मो पछुक अनेछि कि जागतिक मना होछि कि पूर्व पुरातन जीवन थिला सेही प्रकार मो आचरण करूछि कि मत पृथक होगी धार्मिक मानस तरह ना मुझे विजात अविश्वास मानसता का सब माति रहुछि कि हाँ समस्त सहित आउ किसी मिसिबा प्रभु कथा कहवा सब आवश्यक से परिवर्तन ना किसी गिर्जा को से आसवाक चाहूना कौन कार्य से कि प्रचार आमर से कौपरी प्रभुकर कार्य जदि गोटे लोक प्रभु निकट को आम परिश्रम आसी पार ना कौन कार्य कहीं से समय दिया हम छाड़ प्रभुकर चालना लोड़ी चाल आम निज ठीक बाटर ने आत्मा लाभटा आउ अटकी जीव ना विलंब हम ना कारण जो मोर परिवर्तन हो कार्य मो परिवार ठार कार्य आरंभ हो गला बापा माँ कौन बापा कहला हृदय खोलदेले लुदिया परी मु जहा कहली से यहाँ मानवी लुदिया परी प्रभु हृदय खोलदेला बेले वाक्य सबू से मानवे शिक्षा सबू से मानवे कि छाड़े नहीं से तेणुक अनेक अनेक गोष्ठी लोक मान परिवर्तन विभिन्न स्वजाति विजातीय मान परिवर्तन हेले मंडली सब गढ़ी उठिला रियल कार्य से मंडली भितर को आसवाक पड़ो से प्रभु सभा करने को प्रभुर मूल कथा आउ प्रभु वाक्य शिक्षा प्रेरित शिक्षा ग्रहण करने आसवे तो अनेक आसवे बसवे उठिकी पलैबे से भल लगिला शिक्षाटा भल लगिला गिजा प्रार्थना भल लगे कौन टा हो प्रभु को भल लगे पड़ो प्रभु को से भल लगे जो आम वाक्य आम ग्रहण करवा आम जीवन में परिवर्तन हम से प्रभु चाहती तेणुक आई समय आम निजक परीक्षा करने को हम मु वाक्य अच्छी तो स्थिर प्रभुकर वाक्य मानिक चलुची तो जदि ना केतबले कौन हो क्षण के दृश्य ही आम अदृश्य हाँपर आम जीवन आउ कौन हम ना एटा अनुग्रह जुग कहीकि आम तिष्ठिचु किसी समय पर्यंत दिखाई प्रभु जीशु से दृष्टांत कहले से गछटा जोड़े लगाई से कहले मुझे देखुची 3 वर्ष है फल फलू ना माड़ी कर काटी दियो प्रभु ताकू काटी दियो आमको देखिए प्रभु 3 वर्ष कौन 30 वर्ष होती कि आउरी बेसी फल फलू ना कौन यहाँ ये बाइबल पढ़िया शुणे से वाक्य मानु ना ये बदलू ना प्रभु को मन थी काटी दिया अनेक लोक कटा ही गले केते तो जगत रु पलैछंती केते तो पृथक होइकि समाने अलगा होइकि अछंती आउ समान तो धर्म जीवन ना नाम जीवित प्रकृत में मृत से प्रकार बाप्तिज जौन कहले आउ से मात्यु 3 पर्व में गछ मूल कुराड़ी लगी भल फल न फलिले कटा हम तुमको तबे भी कटा हो सेमती अवस्था आम थिबा प्रभु को मन थी काट आकू मात्र से माली कहते यही वर्षटा भी छाड़ी दियो मु ताकू भलरे तार जत्न नेबी सार फार इत्यादि देकी तापर देखियो तुम्हें जदि न फलुची काट न फलुची माने काट से माली पवित्र आत्मा अकथनीय आत्मानंद निवेदन करुछन्ते आम पाई परभाषा कहला बेले आम जानूनु अन्य माने मध्य परभाषा कहला बेले से साधु मान कोन निवेदन होई मो प्रार्थना साधु मान निवेदन ता पाई होतिबो प्रभु दया करो ये फलू ना आकु दया करो ये केमती फल से प्रकार मन दियो प्लीज ताकू ये जो रोग होती ये न मरु से बंची था गला बेले गोटे दुर्घटना घटे प्रभु रक्षा कर आत्मा से ही प्रार्थना हो प्रभु कहते काट आको ये भूमि को अकर्मण्य करुच्ची बेकार करुच्ची प्रभुकर सामना को आसी सेमती ही पारिबानी आमे मंडली को आसी सेमती ही पारिबानी आमे आमान को बदलेवा को वाक्य मानि चलिया को जे लोटंकर स्त्री यदि पछक अनै न था जाइथा से आराम यार स्वामी 2 झील सहित से जाइथा किंतु से लवण स्तंभ हो गला तेणु जीशु कहले लोटंग स्त्री को स्मरण कर माने सावधान हो सतर्क हो जाओ तमें को लोटंग स्त्री ठारू बेसी उपरे ना लोटंग ठारू बेसी उपरे ना आउ लोट सिना से पछक अनै नथिबे से स्त्री कौन है कने पर से जोड़ी पंचायत पहुंचला पर स्त्री नहीं 2 झील स्त्री मां नहीं कुआड़े गला अनेला बोधे पछकू तापर जदि से जाइए खोजिक कौटी कौन है कही ये पाखक हुए तो कौन आसी आदि देखी से लवण स्तंभ धरी कुंडे थे कांदी थे ये प्रार्थना कले प्रभु दया कर तार जहाँ बुलेगा बोधे पछु अणे दया कर क्षमा करो प्लीज प्रभु मु लोट धार्मिक लोक बोली बाइबल लिखा हो धार्मिक व्यक्तिर प्रार्थना प्रभु शुणती
प्लीज तुम्हें सब कर ये मनीष ही मु कड़ाकड़ी कर देखी किसी प्रार्थना से तले शुणा जीवन धार्मिक मान प्रार्थना से शुणती आम को से प्रकार ही आउ लोटंक स्त्री पर नहीं लोटंक पर प्रभुंर समस्त वाक्य पालन कर आम चलिया कहो आउ से मंगल ही मंगल अच्छी यह काल पर काल से बोधे 16 पर्व 20 पद अनुसार जो लोग परमेश्वर वाक्य मनोजोग करे से मंगल पाए हालेलुया प्रेज द लॉर्ड दराबानी खाराबा शकला राबानी आकाराबंगा लराबाना दराबांगा लराबा प्रभु तुम नाम प्रशंसा गौरव जुगे जुगे हो आज समय निमंते धन्यवाद सुजो निमंते धन्यवाद इराबक्रामानी खाराबंगा लराबा आमान को पुनर्बार तुम्हें चेतना दे तुम्हें कहिছো लोटंगर स्त्री को स्मरण करो के जानी से लोटंगर स्त्री रो चिंताधारा पर आमानकर चिंताधारा थिबो पछ कोनेबा पई जागतिक मनावा पई ताही पारिबो नाही हालेलुया प्रभु जीशु स्वर्ग रु थाई आमानकु आदेश देई नांती ये सब आज्ञा मानो से जगत को आसे निजर प्राण दान करिके से वाक्य देई छथि आमानकर मंगल पई यह काल पर काल उदाराबा शाखा दाराबानी खारबंदा ईश्वरंगर वाक्य पालन करे मनुष्यर मंगल ही अछि सेथिरे हालेलुया आउ सतरे से दिन आउ से पछो को अनै नथिले से जहा दूत माने कहले आउ से लोटंग स्त्री से बंची थांता केते दिन से बंची थांता जगत रे स्वामी पिला मान सत रही थांता किंतु आउ से सुजोग मिलला नाही एबे मध्य बारंबार से सुजोग मिलियो नाही आउ प्रभु आ सत्य ज्ञात होला परे आउ प्रभु आ पाप गले बारंबार पापर क्षमा मध्य नाही इधर शबरा खाराबक्रा माने कारबंदा लबा नियोग आमान को परीक्षा करिया को हबो प्रभु मु कोन पछो को नैछि कि मु तो लंगल कंठरा हाथ देछि मु जागतिक लोक मान परि हेई पारिबि नाही अविश्वासी मान को परि होई पारिबि नाही जने प्रकृत प्रभु को लोक साधु मान को तुल्य मोर जीवन हबा आवश्यक हालेलुया शबरी खाला रबानी यात्रा रबानी कारबक्रा माने कारबंदा लबा आमान ठारे तुमरो प्रयोजन अछि प्रभु जीशुଙ୍କ नामरे दया निजे प्रस्तुत हवा एवं अनेक को प्रस्तुत करिबा आमानकर प्रियजन मानको मध्य परिवार आ बंधु प्रतिवासी परछु प्रस्तुत करे आवश्यक कारण जीशु शीघ्र आछंती कौन से समय तुम कहलो जो समय मनुष्य पुत्र तुमाने मने करू नथियो मनुष्य पुत्र सेई दिन आसीबे हे प्रभु तन करी प्रकृति रे सम नाही आमानको विशेष भाव रे दया कर प्रत्येककर संगे तुम कथा को वाक्य केवल श्रोता नहि तर कर्मकारी हवा पई अनुग्रह ताहा मध्य तुम्हें निरीक्षण करुच जो मैंने वाक्य मानुछंती किए तो 100 किए तो 60 किए तो 30 रे अछ प्रभु तुम्हें आमान को दया स्वर्ग रे मध्य सेही अनुसार आमान को फल दिया जीव हालेलुया प्रेज द लॉर्ड तुम नामर प्रशंसा गौरव जुगे जुगे हो तुमर कंठाविद पाद प्रणाम चुंबन करी एवं तुमर हस्ते आमानकर सर्वप्राणात्मा सब समर्पण करी नित्य जीवित प्रभु यीशु ख्रीष्टଙ୍କ नाम रे प्रार्थना करूछ आमेन देहात ऊपर उठिबा मनस्थ करिछि मो जीशु संगे मनस्थ करिछि मो जीशु संगे मनस्थ करिछि मो जीशु संगे चालुथिबि न फेरिबि चालुथिबि न फेरिबि जगत पश्चाते जगत पश्चाते क्रूस सम्मुखे जगत पश्चाते क्रूस सम्मुखे चालुथिबि न फेरिबि मु चालुथिबि न फेरिबि जदि बा केहि न जाए संगे जदि बा केहि न जाए संगे जदि बा केहि न जाए संगे चालुथिबि न फेरिबि मु चालुथिबि न फेरिबि जदि मु तांकु विश्वास करे जदि मु तांकु विश्वास करे जदि मु तांकु विश्वास करे जीवन मुकुट नेबि जीवन मुकुट नेबि विदाय स्वरूप प्रेम प्रभु यीशु ख्रीष्टଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ पवित्र आत्माଙ୍କର ସହାୟତା प्रभु ଯୀଶୁଙ୍କର ଗୌରବମୟ ପୁନରାଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ଆମେନ୍ ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ।